ज्वजलपा, थौं नेपाः संवत् 1143 दँ अनलाथ्व दशमी, थौं शुक्रबार दी। हलिं नेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया ज्याझ्वः WNO daily broadcast स्वयाच्वनादीपिं सकल हनेबहःपिन्त लसकुस लिसें हनाबना देछानाच्वना। जि ज्याझ्वः न्ह्याकामि नितु डंगोल। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनपाखें न्हियान्हिथं निगू कथंया ज्याझ्वःत न्ह्याना वयाच्वंगु जुल। न्हापांगु सेसन, न्हापांगु क्वकथं झीसं Google Translation and Validation session धकाः न्ह्याका वयाच्वंगु जुल धाःसा थौंया थुगु ज्याझ्वःया थौंया थुगु ब्व नकतिनि जक क्वचाय्काः झी निगूगु सेसनस दुहां वइगु जुल। अथे हे थुगु न्हापांगु ब्व नेपाःया ई कथं 7:30 ताःइलंनिसें न्ह्याना वयाच्वंगु दु धाःसा थुगु ज्याझ्वः जुम पाखें स्वानाः WNO official Facebook page पाखें नं लाइभ जुयाच्वंगु जुल। अथे हे थुगु ज्याझ्वः थीथी पुचः जानाः थीथी इलय् नं न्ह्यानाच्वंगु दु धाःसा थुगु ज्याझ्वःस छिकपिन्सं नं छिकपिन्त लाःगु इलय् ब्वति कयादी फइ। झीगु जुम आइडी पाखें दुतिनाः छिकपिन्सं ब्वति कयादी फइ। लिसें छिकपिन्सं छिकपिनिगु लाःगु इलय् थःगु हे जिमेल आइडी पाखें लगइन यानाः गुगल ट्रान्सलेसनया वेबसाइटय् झायादियाः अनपाखें ट्रान्सलेट अथे हे भ्यालिडेट यानादी फइ। नापं यानादीत नं इनाप यानाच्वना। अथे हे थुगु निगूगु सेसन कथं झीसं खँल्हाबल्हा ज्याझ्वःत न्ह्याका वयाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वः थौंया थुगु ब्व धायेमाल धाःसा थौं 223गूगु ब्व थ्यने धुंकूगु दु। अथे हे याकनं हे झी मेगु वाः, अथे धइगु मेगु वाःया शुक्रबार खुन्हु झीसं थ्व निदँ हनेगु ज्याझ्वः, विशेष ज्याझ्वः झीसं हनेगु जुइ। अथे हे थुगु ज्याझ्वःस झीसं न्हियान्हिथं हलिमय् च्वनाच्वनादीपिं, थीथी ख्यलय् पलाः न्ह्याका वयाच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तित्वपिन्त पाहां ब्वनाः वय्कःपिं नाप झीसं थीथी विषयत कयाः खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। थुकिया झ्वलय् WDB-या थौंया थुगु ब्व, अथे धइगु 223गूगु ब्वय् झीसं मिस स्टार युनिभर्स 2023 या त्याकामि मय्जुयात ब्वनागु जुल। वय्कः बारे धायेमाल धाःसा वय्कः नकतिनि जक क्वचाःगु मिस स्टार युनिभर्स 2023 दुबईस जूगु उगु ज्याझ्वःया त्याकामि जुयादी। लिसलिसें वय्कलं थुगु ज्याझ्वःस थुगु कम्पिटिसनय् वय्कलं मिस गोर्जियसया नं टाइटल वय्कलं त्याकादीगु जुल। लिसें वय्कः थ्व स्वयां न्ह्यः थीथी ज्याझ्वःस ब्वति कयादियाः थीथी वय्कलं टाइटलत नं त्याकादीगु जुल। गथे कि वय्कलं बुगी वुगी धाःगु ज्याझ्वःस वय्कलं टप 5 फाइनलिस्ट वय्कः जुयादीगु खः धाःसा, अथे हे वय्कः clinic plus healthy hair contest 6 या वय्कः नेसनल वुमेन खः। हजुर, नेसनल वुमेनया वय्कलं उपाधि नं वय्कलं त्याकादीगु जुल। अथे हे वय्कः मिस लिटिल नेवाः 2012 या मिस ट्यालेन्ट नं जुयादी। लिसें लिटिल मिस एन्जल 2014 या मिस एथलेटिक नं जुयादी धाःसा, लिसलिसें मिस लिटिल च्याम्पियन 2067 या मिस ट्यालेन्टया उपाधि नं वय्कलं त्याकादीगु जुल। अथे हे वय्कलं किड्स मेगा डान्स कम्पिटिसनया टप 7 फाइनलिस्ट नं वय्कः जुयादी। अथे हे थुकिया झ्वलय् वय्कःयात थीथी अवार्डस वय्कःयात छाय्‌पीगु जुल। गथे कि 2071 सालय् वय्कःयात नयु पुरस्कारपाखें नयु 52 बाल पुरस्कारपाखें वय्कःयात छाय्‌पीगु जुल। अथे हे 2071 सालय् हे वय्कःयात ज्यापु संस्कृति विकास कोषपाखें ज्यापु बाल पुरस्कारपाखें वय्कःयात छाय्‌पीगु जुल। लिसेलिसें देवी ओली स्मृति राष्ट्रिय बाल पुरस्कारपाखें नं वय्कःयात 2016 सालस छाय्‌पीगु जुल। अथे हे लिसेलिसें वय्कः थीथी रियालिटी शो नापं म्युजिक भिडियो नापं थिएटरस वय्कः आबद्ध जुयाच्वनादीगु दु। नापं थुगु थीथी रियालिटी शो अथे हे म्युजिक भिडियोस वय्कलं थःगु हुलाप्याखं वय्कलं प्रस्तुत याना वयाच्वनादीगु जुल धाःसा लिसेलिसें वय्कः नेपाः डान्स एकेडेमीया डान्स टिचर नं जुयादी। लिसें वय्कलं पद्मकन्या मल्टिपल क्याम्पसस वय्कलं डान्स अथे हे म्युजिकया विषयस कयाः नं ब्वना वयाच्वनादीगु जुल। थौंया थुगु ज्याझ्वःस झीसं थुगु हे विषयत कयाः खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अथे हे छिकपिनिगु पाखें नं पाहांया निंतिं छुं नं न्ह्यसःत दुगु जूसा जुम पाखें सना स्वयाच्वनादीगु जूसा ल्हाः ल्हुना। अथे हे WNO official Facebook page पाखें थौंया थुगु ज्याझ्वः लाइभ जुयाच्वंगु जुल। उगु ज्याझ्वःस नं छिकपिन्सं थःगु न्ह्यसः कमेन्ट बक्सय् तयादी फइ। अथे हे वय्कःयात थौंया थुगु ज्याझ्वःस लसकुस याये न्ह्यः जिं छगू भचा हाकःगु जानकारी बीत्यनागु दु। अथे धइगु झीसं वंगु दँय् झीसं न्हापांगु हलिं नेवाः न्ह्यसः लिसः कासा यानागु जुल धाःसा थुगु दँय् नं झीसं निक्वःगु हलिं नेवाः न्ह्यसः लिसः कासा झीसं यायेत्यनागु जुल। अथे हे थुगु ज्याझ्वःस छिकपिन्सं ब्वति काये, थुगु कासास ब्वति कायेगु निंतिं छिकपिन्सं थः मस्तय्त अथे धइगु 12 घौ तगिं तक ब्वनाच्वनादीपिं मस्तय्त थुगु कासा ब्वति काय्कादी फइ। अथे हे रेजिस्टर यायेगु अन्तिम मिति धइगु झीगु 12 अगस्त तक खः धाःसा थुगु कासा 19 अगस्तनिसें 11 नोभेम्बर तक थुगु कासा न्ह्याइगु जुल। अथे हे थीथी कासा त्याकामियात थीथी दोहलापाया नं व्यवस्था दु। लिसेलिसें थुकिया अझ थप जानकारीया निंतिं जिं थन टिजर थन सेयर यायेत्यनागु जुल। अन लिपा झी हाकनं खँल्हाबल्हा यायेगु पाखे वनेगु जुइ। आःया निंतिं थुगु ज्याझ्वःया थुगु कासाया टिजर जिं थन सेयर यायेत्यना। ज्वजलपा, जि हलिं नेवाः दबूया युथ एम्बेसडर लिसें WNO Delhi ब्रोडकास्टया ज्याझ्वः न्ह्याकामि नितु डंगोल। वंगु दँय् जूगु न्हापांगु हलिं नेवाः दबू न्ह्यसः लिसः कासा तःजिक हने धुंकाः थ्व दँय् नं अथे धयागु अगस्त 19 निसें नोभेम्बर 11 तक न्हापं नेपाल संवत् 1143 दँ गुंलाथ्व तृतीया निसें कौलागा त्रयोदशी तक न्ह्याकेगु दु। सकल हनेबहःपिं अजा अजि, मां बाः, दाजुकिजा, तताकेहेँपिन्त थः मस्तय्त थुगु न्ह्यसः लिसः कासाय् ब्वति काय्कादीत इनाप यानाच्वना। थुगु कासापाखें थः मस्तय्त बौद्धिक विकास याकादिसँ। अथे हे न्हाप लाःम्हय्सित 1000 युएस डलर, ल्यू लाःम्हय्सित 800 युएस डलर, लिसें लियांल्यू लाःम्हय्सित 600 युएस डलर व हःपाःकथं 400 युएस डलर, लिसें प्रत्येक कासाय् कासा त्याकामि पुचःयात 80 युएस डलरया दोहलापा नं व्यवस्था दु। कासाय् ब्वति कायेगु लिसें फर्म दुतिनेगु अन्तिम न्हि अगस्त 12 अर्थात् अनलागा एकादशी खः। रेजिस्ट्रेसनया निंतिं व कासाया नियम ब्वनेत www.worldnewa.org झीगु अफिसियल वेबसाइटय् झायादीत इनाप यानाच्वना। हलिमय् न्ह्याथाय् च्वंसां झी नेवाः, नेवाः जुयागुया गर्व ताय्केनु। थः मस्तय्त थुगु कासाय् ब्वति काय्काः भाय्, नेवाः संस्कार, संस्कृति, धर्म, कासा, पर्यटन लिसें थीथी विषयस निपुण यायेनु। थ्व हे जिगु दुनुगलंनिसें इनाप दु। सुभाय्, जय मांभाय्। अच्छा, जिं नकतिनि न्ह्यथना थें थुगु निक्वःगु हलिं नेवाः न्ह्यसः लिसः कासा याकनं हे सुरु जुइत्यंगु दु। अथे हे रेजिस्ट्रेसन याकनं हे क्वचायेत्यंगु दु। अथे धइगु 12 अगस्तया दुने थुगु रेजिस्ट्रेसन क्वचाइगु जुइ। अथे जूगुलिं याकनं हे झीगु अफिसियल वेबसाइट अथे धइगु www.worldnewa.org पाखे झायादियाः अन पाखें रेजिस्ट्रेसन यानादीत नापं कासा थः मस्तय्त दुतिनादीत इनाप यासें आः झी थौंया थुगु ज्याझ्वःया पाहांयात लसकुस यायेगु पाखे वनेगु जुइ। वय्कः जुयादी मिस स्टार युनिभर्स 2023 या त्याकामि मय्जु सृष्टि महर्जनजु। वय्कःयात थौंया थुगु ज्याझ्वःसं लसकुस याये। ज्वजलपा, ज्याझ्वलय् छितः लसकुस दु। ज्वजलपा। सकसित ज्वजलपा। ज्वजलपा, आकलंका। हजुर, म्हफु? हजुर, छि? हजुर, जि नं म्हफु। अले नकतिनि जक थ्व मिस स्टार युनिभर्स क्वचाःगु जुल, गुकथं मेमोरिज गुकथं पाइल अप जुयाच्वंगु दु, गथे यानाः चाहिँ व मेमोरिज गुकथं याद वयाच्वंगु दु, व दिंत दइ नि, व पार्टिसिपेट जुइपति दिंत चाहिँ गथे यानाः याद वयाच्वंगु दु? फर्स्ट अफ अल चाहिँ जि नितु दिदित थ्व इन्टरभ्यूलय् इन्भिटेसन याःगु चाहिँ यक्व यक्व सुभाय्। अले मिस स्टार युनिभर्स खँ ल्हायेबलय् चाहिँ it was my first experience actually. जि इन्टरनेसनल प्लेटफर्मय् वना वयु, लाइक, फर अ कम्पिटिसन, थ्व चाहिँ जिगु फर्स्ट अटेम्प्ट खः। अले यक्व हे, लाइक, ह्याप्पी फिल जुइच्वंगु दु। मन यक्व हे लय्ताः छगू इन्टरनेसनल प्लेटफर्मय् वना नेपालत रिप्रेजेन्ट याना, उखे नं छगू विनरया टाइटल होल्ड याना वइ फुली, लाइक, I feel proud, अले सँगै, लाइक, नापं एकदम ह्याप्पी नं फिल जुइच्वंगु दु। अच्छा। अले थ्व नेपालयात रिप्रेजेन्ट याःगुपति छु दइ नि फर्स्ट टाइम खः, फर्स्ट एक्सपिरियन्स खः कि थ्व स्वयां न्ह्यः नं छि दइ नि गु देशय् थथे नेपालयात म्हसीके कथं छि झायाच्वनादियो कि गथे खः? हजुर। सो, एज अ कम्पिटिसन चाहिँ थ्व फर्स्ट अटेम्प्ट जुल, तर नर्मली झी चाहिँ आः झी नेपाल डान्स एकाडेमी पाखें चाहिँ आः झी चाहिँ निकः ति चाहिँ झी पिने विदेशय् नेपालत रिप्रेजेन्ट याना चाहिँ वने धुन। लाइक फर्स्ट चाहिँ अबले चाहिँ जि भचा यङ हे तिनि का, नकतिनि 7 क्लास ति जूबलय् चाहिँ झी टर्की वना, टर्की इस्तानबुल वना। अले अन चाहिँ झीसं आः नेपालत रिप्रेजेन्ट याना छगू झी कल्चरल झ्याउरे डान्स प्रिपेयर याना झी अलमोस्ट लाइक 13-14 ति मस्तपिं जुया झी म्यामपिं नाप चाहिँ झी उखे वना परफर्म याना वया। अले व धुंका चाहिँ झी 2019 यु पाखे, I guess, Cambodia वना, अन कल्चरल एक्सचेन्ज प्रोग्राम दु। अले उखे लागि चाहिँ आः झीसं चाहिँ छगू मगर झ्याउरे डान्स प्रिपेयर याना, झी चाहिँ ग्रुप, छगू नेपालत रिप्रेजेन्ट याना परफर्मेन्स हिसाबं चाहिँ वना झी। अले थ्व टाइम, लाइक this time चाहिँ दुबई चाहिँ झी चाहिँ कम्पिटिसन यु वेले चाहिँ झी फर्स्ट टाइम हे वना। अच्छा। ओके, आः थ्व मिस स्टार युनिभर्स पति थ्व ब्युटी पेजेन्ट बारे झी खँ ल्हायेगु जुइ। व स्वयां न्ह्यः छि आः छम्ह सृष्टि जु चाहिँ मिस स्टार युनिभर्स धकाः थौंकन्हय् झीसं म्हसीका वयाच्वना धाःसा, व स्वयां न्ह्यः चाहिँ छम्ह डान्सर, छम्ह डान्स आर्टिस्टया रूपय् झीसं म्हसीका च्वनागु जुल नि मला। व अबलय् चाहिँ दैनि गुलि तक, गुकथं पति इन्ट्रेस्ट त गुकथं वल, व दैनि थ्व डान्स फर्मय् चाहिँ, गु डान्स फर्मय् धकाः झीसं सृष्टि जुयात चाहिँ उबलय् चाहिँ म्हसीका वयाच्वना खः, गथे खः, गय् पति डान्स फर्मय् चाहिँ छि यक्व, दैनि छित थःत इन्ट्रेस्ट दु, गुकथं चाहिँ इन्ट्रेस्ट दयावल उकी बारे त। सो, आः थुकिया लागि चाहिँ जि पहिला जि चाइल्डहुड टाइमय् चाहिँ वनेमाली चाहिँ जि लगे जु। खास चाहिँ युजुअली जि चाहिँ मचाबलय् चाहिँ जितः उलि प्याखं हुलेगु चाहिँ व इच्छा खास मरु खः। अले जिमि तता रोया दिदी नं चाहिँ जितः यक्व फोर्स याइ डान्स यायेत। अले व धुंका चाहिँ जि स्टार्ट यानु खः। अले जि फर्स्ट जि परफर्मेन्स यानु धाइए, आः जि हुर्के जिउ धाइए चौमती त्वाःखलय् खः। अले अन नर्मली झी लोकल प्रोग्रामपिं दैनि त्वाःया प्रोग्रामपिं दुबलय् चाहिँ अबलय् चाहिँ जि बिस्तारै डान्स याये स्टार्ट यानु खः। अले अबलय् नसय् आः त्वालय् चाहिँ झी नियरबाई नेबरहुडपिन्सं चाहिँ जितः म्हसी छु, अले आः बांलाक प्याखं ल्हुइ मचा धया चाहिँ जितः यक्व हे माया यानी। अले व याना स्टार्ट जुजुल जिगु डान्स जर्नी नं। अले उखें तुं हे आः जि स्टार्ट यानु चाहिँ भचा जि फ्रीस्टाइल, लाइक कल्चरल वेले स्टार्ट याना जि डान्सपिं चाहिँ। अले आः बिस्तारै याना आः मेव मेव डान्स फर्म नं लर्न याये धुंका चाहिँ आः जिगु मेन फोर्टे चाहिँ जिगु लागि चाहिँ कथक व कन्टेम्पोरेरी खः। अले नर्मली चाहिँ आः जि डान्स यु फिल्डय् धायेमाल मखुला, उखे चाहिँ आः एक्चुअली चाहिँ आः भर्सटाइल डान्सर धया चाहिँ जितः म्हसीका दी। अले व स्वयां नं आः मेन फर्म धया चाहिँ जिगु चाहिँ आः कथक व कन्टेम्पोरेरी चाहिँ जितः आः मोर कन्फिडेन्स फिल जुइपट्टि डान्स फर्म जुल। अले सो व हे कथं चाहिँ जितः म्हसीका दी। हजुर। अले आः थ्व डान्स फर्म्स त स्यनेत छितः चाहिँ गुलि टाइम लगे जुल, गबलय् निसें छि तनि अफिसियल रूपमा छि सय्का वयाच्वनादीगु खः, गथे खः? सो डान्स चाहिँ जि आः मचांनिसें जिमि तताके स्यना कायु जुल, लाइक सिन्स 5-6 इयर्स ओल्ड जूबलय्। अले मोर झी नेपाल डान्स एकेडेमी चाहिँ 2010 एस्टाब्लिस जुल। अले अबलय्‌निसें जि स्टार्ट यानु खः अन नै। अले आः लाइक डिफरेन्ट टिचरपिन्के चाहिँ जि लर्न याना चाहिँ डिफरेन्ट डिफरेन्ट डान्स फर्म चाहिँ स्यना काया। अले बेसिकली थ्व कथकया खँ ल्हायेगु खःसा चाहिँ मचाबलय् चाहिँ भति भति बेसिकपिं चाहिँ लर्न यानु खः, तर मेन कथकया डिप रुटय् वनु धाइ चाहिँ जि लाइक अलमोस्ट जि 8-9 क्लास जूबलय् स्टार्ट यानु जुल। सो व धाःसा नि it's almost like 6-7 इयर्स जुइ धुंकल जि। हजुर, धाःबलय् छि 6-7 वर्ष दुबलय् चाहिँ थ्व कथक चाहिँ मज्जा अबलय्‌निसें चाहिँ सय्कादियो। हजुर, भति भति चाइल्डहुडबलय् चाहिँ जि भति भति स्यना काया, बेसिक भति भति जक, अले मोर लाइक मेव मेव डान्स फर्मय् चाहिँ आबद्ध जुया। आः थ्व चाहिँ कथक व कन्टेम्पोरेरी धाया चाहिँ जि 5-6 इयर्स जुल जि लाइक कन्टिन्युअसली वनु चाहिँ। हजुर। अले व इलय् चाहिँ दैनि आः छम्ह डान्सर रूपमा म्हसीका वयाच्वनाम्ह, आः स्कुल टाइमय् मला, आः छि 6-7 निसें छि सय्का धकाः धयादिल मला। अबलय् स्कुल परफर्मेन्स चाहिँ गुलि तक एक्टिभ जु, गुलि तक दैनि स्कुलय्, ओके, छु इभेन्ट वल कि छु, स्कुल परफर्म याःगु डे छु वल कि मला। व इलय् चाहिँ गुलि तक थःत चाहिँ एक्टिभ यानाच्वनादिया, गुलि तक चाहिँ दैनि, ओके, टिचरपिन्सं नं डान्स धकाः धाल कि, ओके, सृष्टि जुयात लुमंकी, गुलि तक व मोमेन्ट्स त गुलि तक दु? सो व चाहिँ यक्व हे दु खासमा, लाइक, तर जि पहिला चाहिँ मचाबलय् चाहिँ स्कुलय् गबलें प्याखं मल्हुया। मेगु प्रोग्राम इभेन्ट जुल कि चाहिँ जि पिने पिने चाहिँ यक्व परफर्मेन्स याना, स्कुलय् चाहिँ यक्व मयाना। अले जि थुके जि मोडर्न नेपाल एकेडेमी थन जि दल्लु जि ट्रान्सफर जुइ धुंकाः अन न्यू स्कुलय् चाहिँ अन चाहिँ जि एडमिट जूपति इयरय् जि क्लिनिक प्लस हेल्थ हेयर कम्पिटिसन चाहिँ त्याकु जुल। अले व धुंकाः चाहिँ जिगु टिचरपिनि न्ह्यःने, स्कुलया न्ह्यःने फर्स्ट इम्प्रेसन हे मेगु हे जुल छु। सो, छगू अब एक्स्ट्रा करिकुलर एक्टिभिटिजय् नं एक्टिभ जूम्ह मचा टाइपया चाहिँ जिगु इमेज जुल। व धुंकाः अनंलिसे चाहिँ जि मोर एक्टिभ जुल जि स्कुलया इभेन्टय् नं। न्ह्यागु सानो इभेन्ट जूसां नं प्याखं हुलेगु, अले परफर्मेन्स पिथेगु, अले सरपिन्सं नं, म्यामपिन्सं नं यानाः प्रेज यानादी। अले जि गुलि टाइम ला जि स्कुल नं गुलि एब्सेन्ट जुइ छु, मेगु मेगु इभेन्टय् कन्टिन्यू जुइमाःगु जुया। अले सो, डान्सर धाल कि हे सरपिन्सं चाहिँ, म्यामपिन्सं चाहिँ म्हसीकादी। हजुर। अले अब दैदी स्कुल टाइमय् अथे दैदी डान्स परफर्म याये धुंकाः चाहिँ गुलि तक कम्पिटिसनय्, फर्स्ट कम्पिटिसनया रूपय् चाहिँ गुकथं झायादिया, अले गुलि तक कम्पिटिसनय् नं एक्टिभ जुयादिया? अब इलय् ला दैदी स्कुल कम्पिटिसन त यक्व जुयाच्वनी नं मला। हजुर। अबलय् चाहिँ गुलि तक एक्टिभ जुयादिया अथे कम्पिटिसनय्? सो कम्पिटिसनय् चाहिँ जि स्कुल, इन्टर स्कुल चाहिँ जि कम्पिटिसन उलि मजू जुया चाहिँ उलि भाग काये मखं। तर स्कुलत रिप्रेजेन्ट याना नं जि चाहिँ रियल स्कुल जुल, उखे उखे चाहिँ जि डान्स परफर्मेन्स याना चाहिँ विनर नं जू खः। रियल डान्स स्कुलया जुन कम्पिटिसन जुइ एभ्री इयर। अले अबलय् चाहिँ डान्सया पाखे चाहिँ जि परफर्म याना स्कुलत रिप्रेजेन्ट याना, अले उखे नं जि फर्स्ट लात। सो, मेगु मेगु पिनेया इभेन्ट पिने चाहिँ जि मोर इन्भल्भ जुया। स्कुलय् स्वयां पिनेपति इभेन्ट चाहिँ यक्व। हजुर। एक्टिभ। हजुर। अले धाःबलय् जिपति न्हाचः छिं न्ह्यथनादीपति सबसे फर्स्ट कम्पिटिसन चाहिँ थ्व क्लिनिक प्लस हेल्थ हेयर खः। मखु, वसे न्ह्यः नं जि कम्पिटिसनय् वना। सो जिगु डान्सया फर्स्ट कम्पिटिसन चाहिँ मेबी फर्स्टय् जि मिस लिटल नेवालय् जि 2010य् चाहिँ जि फर्स्ट जिगु ब्युटी पेजेन्ट नं जुल। अले उखे ट्यालेन्ट सोलय् चाहिँ जि डान्स हे याना अबलय्। अले अबलय् चाहिँ मिस ट्यालेन्ट मलात 2010य् चाहिँ। अले 2012य् वना जक हानं मिस ट्यालेन्ट लाःगु जुल। अले सो फर्स्ट चाहिँ जि स्वयेबलय् मिस लिटल नेवाः जुइमा। ओके। धाःबलय् छिपति फर्स्ट कम्पिटिसन छगू ब्युटी पेजेन्ट, अझ कल्चर ब्युटी पेजेन्ट धाःबलय् फर्स्ट धाःबलय् छि लिटल नेवाः जुल मला। अले उके चाहिँ गुलि तक छितः व इलय् छि झन मिस ट्यालेन्टया पति छगू क्राउन त्याकादीगु जुल मला। अले अबलय् निसें चाहिँ गुलि तक मोटिभेट जुल, ओके, डान्स जिगु लागि खः खनी जि, I'm born to be a dancer धकाः चाहिँ गुलि तक अथे व इलय् चाहिँ गुलि तक मोटिभेट जुल? So dance, like, I am born to dance टाइपया फिल चाहिँ जितः भचा लिपा जक जुल धायेमाली। लिटल नेवालय् नं, फर्स्ट 2010या लिटल नेवालय् नं, लाइक, जि मिस इनोसेन्ट धयाः सब टाइटल जक कया। व धुंकाः नं जि कन्टिन्यू याना जि 2010य् जि व धुंकाः तराई वाइवाइ लिटल च्याम्प धयाः डान्स कम्पिटिसनय् वना। व धुंकाः मेगु लिटल च्याम्प धयाः, लाइक, डिफरेन्ट फिल्डय् चाहिँ जि एक्सप्लोर याना। अले अबलय् सर्टेन इयर धुंकाः जक चाहिँ, when people started to notice, जिगु डान्सया, लाइक, प्रेज यानादिल जितः, अले जितः कम्प्लिमेन्ट यानादी धुंकाः चाहिँ slowly I felt like I was born to dance. अच्छा। ओके। अले आः थौं तक स्वयेबलय् चाहिँ दैनी थ्व डान्स चाहिँ गुलि तक कन्टिन्यू याना, दैनी गुकथं चाहिँ कन्टिन्यू याना वनेपति छु प्लान दु? हजुर, सो, जि चाहिँ आः मचांनिसें जिं तताया गाइडलाइन्स फलो याना वइगु जुया चाहिँ आः जि चाहिँ फुल्ली डान्सय् लगे जुइच्वंगु जुया, आः थुके छुं याये माउ धइगु चाहिँ जिगु धारणा दु, अले जिगु इच्छा नं दु। अले सो, मोर लाइक चाहिँ इन्टरनेसनल फिल्डय् नं, नेपालत नं इन्टरनेसनल फिल्ड, प्लेटफर्मय् यंकाः नेपालत रिप्रेजेन्ट याये फय्क, छगू जिगु, गुलि सिबें जि स्वयेबलय् आः झीसं गुलि आः हिपहप डान्स धाइ, कन्टेम्पोरेरी डान्स धाइ, कथक डान्स धाइ, लाइक इन्टरनेसनल डान्स फर्म जुल नि त थुकी फुक्क। अले उइत चाहिँ झीसं अपनय् यानाच्वंगु दइ, तर झी थःगु फर्म चाहिँ बिर्से जुइच्वंगु दइ, व लुमंकी मखु। आः चर्या धयाः गुलि मनूत सी हे मस्यू थ्व नेपाली क्लासिकल डान्स धयाः। सो अय् झीगु डान्स फर्मपिन्त नं एक्सप्लोर याना, अले उइत नं छगू हाइलाइट ब्यू। सो, मनूतय्सं नं सीक, लाइक कथक थें आः जो इन्डियन डान्स, क्लासिकल डान्स जुल। अथे झी नेपाली नं क्लासिकल डान्स जुल, गुलि लोक डान्सपिं गयो बांबांलाःगुपट्टि झीगु लोक डान्सपिं नं दु। सो, लाइक, यक्व एक्सप्लोर यायेमाःगुपट्टि फिल्डयु डान्स फर्मपिं नं दु। सो, इपिं फुक्कसित चाहिँ झीसं एक्सप्लोर याये फयेमा, अले उइत नं झीसं पिने हया मेपिन्त नं सीकेमा धाल चाहिँ जिगु सोच। हजुर। प्लान दु। हजुर। अले आः थ्व हे झी न्ह्यथनादीपट्टि थ्व चर्या डान्सपट्टि धकाः धाःबलय् मला, उइले ला दइ नि मिसातय्सं थ्व चर्या डान्स याये मज्यू धकाः गुलि तक दइ नि छौ कथं विवाद वइच्वन नि मला। मिसातय्सं अझ थ्व ला पिने क्यने मज्यूपट्टि डान्स धकाः धाइ, अनंलिपा मिसातय्सं याये मज्यूपट्टि डान्स धकाः वइच्वन मला। गुलि तक प्राउड फिल जुइ आः थौंकन्हय् ला दइ नि थ्व फर्मयुपट्टि डान्स चाहिँ आः झीसं छौ नेपालीत म्हसीकेगुपट्टि छौ बेस दइ, थ्व छौ नं जुल नि सा मला। थ्व छौ नं पोइन्ट जुल नि, थ्व चर्या डान्सपाखें नं म्हसीकेगुपट्टि पोइन्ट जुल। इभन इन्टरनेसनल प्लेटफर्मय् धकाः धाःगु खःसा यक्व ब्युटी पेजेन्टय् दइ नि चर्यायुपट्टि हे छौ डान्सयुपट्टि पोजिसन याना छौ परफर्मयु रूपय् दइ नि क्यना वइच्वंगु दु। गुलि तक आः थौंकन्हय् चाहिँ गुलि तक थुके थ्व चर्या डान्सयुपट्टि चाहिँ गुलि तक छौ दइ नि छौ इन्टरनेसनल प्लेटफर्मय् गुलि तक म्हसीका वइच्वंगु थें च्वं, गुलि तक थुके चाहिँ अझ नेपालीत चाहिँ गथे याना चाहिँ छिगु बिचारय् म्हसीका वइच्वंगु थें च्वं? सो, चर्यायात बेस जूसा चाहिँ चर्या अझै नं जुन झीगु हाइलाइट वयेमा उलि चाहिँ अझै नं मवःनि, अझै मनूतय्सं चाहिँ अझै नं फुल्ली चर्या धाउ छु चाहिँ मस्यू, कुमारी डान्स जक सोचे यानादी नर्मली। मनूतय्सं चर्या धालकि कुमारी डान्स धया सीके। आः उखे नं चर्याले नं गुलि डिप रुट्सपिं दइ, उइत मनूतय्सं चाहिँ यक्व खने हे मरु। अले व थिङ्स चाहिँ अझै नं झीसं चाहिँ पिने हयेमा। अले आः नर्मली नं जिं नं खना, लाइक नर्मली इन्टरनेसनल प्लेटफर्मय् धाइ चाहिँ झी तारायु पोज दइ, झी कुमारी, सो डिफरेन्ट झीगु वज्रयानयु गड गडेसपिनिगु चाहिँ छौ रूप धारण याना छौ नेसनल कस्ट्युमया लागि प्रिपेयर याउ जिं यक्व खना। अले सो व वेना चाहिँ आः उखे चाहिँ झीगु नेपाली कल्चर, झीगु नेपालीत चाहिँ म्हसीका च्वंगु दु। अले उखे चाहिँ जितः यक्व खुसी नं लगे जूगु दु। आः व नाप नाप झीसं चाहिँ उइत मोर एक्सप्लोर यायेमाः धाइ चाहिँ जिं सोच याना। अच्छा। थ्व खँयात दइ नि, झीसं थ्व इन्टरनेसनल प्लेटफर्मय् धाःगु खःसा छौ चर्या ड्रेसयात कयाः मला छौ मोडिफाई नं याना वइच्वंगु दु नि सा मला ड्रेसयात। अझ झीसं आपालं खनाच्वंगु दु सोसियल मिडियालय् चाहिँ थथे याये मज्यू धकाः खनाच्वंगु दु नि सा, थथे मोडिफाई याये मज्यू ड्रेसयात धकाः। छु बिचाः चाहिँ गथे दु? थुइत दइ नि छौ कल्चर रूपं यंकेमाः कि, अर थुइत मोडिफाई याःगु ठीक जू कि गथे ता? सो उके लागि चाहिँ आः मोडिफाई धाइ थौंकन्हय् आः न्ह्यागु खँलय् नं भति भति मोडिफाई याना मनूतय्सं चाहिँ आः उइत डेभलप यानाच्वंगु खने दइ। तर मोर लाइक आः झीगु कल्चरयात चाहिँ उइत छौ ओरिजिनल फर्मत मस्यंका यंके दःसा चाहिँ उइत लाइक मोर भ्यालुएबल जुइ ला धाउ चाहिँ जिगु सोच दु। तर आः भति भति आः थःयु क्रिएसन नं एड याउ व ला झी आः व झी डिजाइनरपिनिगु क्रिएटिभ वर्क नं जुल। वय्कःपिनिगु जुन वर्कत नं सम्मान याना, तर स्टिल झीगु भचा ओरिजिनल फर्मत चाहिँ भचा मस्यंकुसे चाहिँ उइत हे कन्टिन्यू वर्ल्डत चाहिँ सोकेस याये दःसा चाहिँ बांलाइ जुइ। एक्ज्याक्टली, दइ नि थःगु कल्चरयात दइ नि अथे भचा यक्व मोडिफाई याना यंकल कि ला नेक्स्ट जेनेरेसनपिन्सं ला व हे थुइकी नि मला झीगु कल्चर ड्रेस हे उके झीगु पति कुमारी ड्रेस हे थथे खनी, झीगु पति आर्य तार्य पति ड्रेस हे थथे खनी धकाः सीकी, थःगु पति पुलांगु रूप ल्वःमनी नि सा मला। व ला खः। ओरिजिनल फर्मत चाहिँ भचा मस्यंकुसे उइत पास्ट, मेउ मेउ जेनेरेसनय् नं स्वयेबलय् चाहिँ उइ ओरिजिनल स्टेटय् खनेमा, लाइक उइ ओरिजिनल भ्याल्यु, ओरिजिनल फर्मय् दःसा चाहिँ it would be more valuable. अले आः थ्व चर्या डान्स चाहिँ नि थ्व चर्या डान्सयात दइ नि छौ म्हसीकेगु पति के झ्वलय् दइ नि आपालं छौ रेस्टुरेन्टय्, अले नापं होटलय् थ्व चर्या डान्स क्यना वइच्वंगु दु नि मला। थ्व विशेष यानाः लाखे, अले अनंलिपा अथे क्यना वइच्वंगु दु नि मला। छि बिचारय् चाहिँ गथे गथे दा थ्व दैनि थथे क्यनेबलय् ठीक जू थें च्वं कि, छौ कल्चर डान्स खः थथे याये मज्यू थें च्वं कि गथे दा? सो उखे चाहिँ आः जि नं भचा कन्फ्युज दे तिनि। आः भति मेपिनिगु चाहिँ नजरिया धायेमाली मखु ला, आः झी रेस्टुरेन्ट, यो प्लेसेसय् डान्स परफर्म यात कि चाहिँ भचा मेगु हे वे नं चाहिँ स्वये नं फु। अले व हिसाबं चाहिँ झी कल्चरत चाहिँ भचा हानिकारक जुइ ला धाउ थें नं सोचे, तर आःयु मोडर्न वर्ल्डय् स्वयेगु खःसा नं आः छौ टुरिस्टपिं यक्व झी प्रेजेन्ट जूपति प्लेसय् धाइपति चाहिँ झीगु कल्चर सोकेस याउ छौ, छु धाइ झीसं, व रोधीघर थें न्ह्याउ दइ नि। सो अय् टाइपयु छौ प्रपर कल्चरल भाइब वयेपति प्लेस जूसा चाहिँ व उलि प्रब्लम जुइ मखु कि धाउ नं सोच चाहिँ दु। तर आः भचा मेउ या अब मोडर्नाइज टाइपयु दइ, अय् जुल कि चाहिँ भचा नजरिया मेउ नं जुइ फइ, सो वियर्ड नं जुइ फइ, अले मोर कल्चरल टाइपयु जूसा चाहिँ उइत चाहिँ एउटा छौ प्रमोसनयु वे नं जुइ फु आः झी टुरिस्टपिनिगु लागि चाहिँ आः न्हू खँ, न्यू एक्सप्लोरेसन, कल्चरल एक्सप्लोरेसन नं जुइ फु। सो वो वेमा चाहिँ it could be nice. Okay, यक्व यक्व सुभाय् छु थःपति पोइन्ट अफ भ्यू लागि। हानं झी ब्याक टु छु थः टपिकय् वये ला। आः थ्व छि आपालं कम्पिटिसनय् पार्टिसिपेट जुइ झ्वलय् थ्व बुगी वुगी धाउपति कम्पिटिसनय् छि टप 5 फाइनलिस्ट जुयादिल मला। थुकिपति एक्सपिरियन्स सेयर यायेमाःसा झीसं, जि दैनि यक्व एपिसोड त स्वयाच्वनेबलय् छु एपिसोड स्वयाबलय् चाहिँ दैनि छित दैनि गेस्ट, अनिपति जजपिन्सं, गेस्टपिन्सं आपालं प्रेज यानाच्वंगु जिं खना मला। थ्व एक्सपिरियन्स सेयर यायेबलय् गुकथं सेयर यानादी? अनंलिपा आः जिं थन युट्युबय् छगू भिडियो खना, व नं सेयर याये। अनंलिपा हानं जिं खँल्हाबल्हा याये। आः निंतिं चाहिँ थ्व सम अप यायेबलय् चाहिँ थ्व टप 5 फाइनलिस्ट तक जुइबलय् व एक्सपिरियन्स चाहिँ गथे जुल? सो बुगी वुगी चाहिँ, so it's one of my turning point धायेमाल। सो डान्सयु खँलय् चाहिँ, छाय् धाःसा नि बुगी वुगी was one of the first international franchise show नेपालय्, अले व नं डान्सयु। अले जि पहिला हे एकदम एक्साइटेड, आः बुगी वुगी वयेत्यंगु सी धुंकाः चाहिँ, like, I need to go, I need to go anyhow टाइपयु चाहिँ फिल जुल। छाय् धाःसा फर्स्ट is always first छु। फर्स्ट टाइम जूगु जुल, अले उखेले एक्साइटमेन्ट, अले व नर्भसनेस फुक्क मिक्स्ड अप दु। अले अबले चाहिँ व कम्पिटिसन चाहिँ नेसनल लेभलपिं झी डान्सरपिं चाहिँ यक्व झी नापलाये खन, अले सेयर याये खन, अले अबले चाहिँ व टाइमय् चाहिँ झी अलमोस्ट लाइक अ इयर हे झी क्लोज क्याम्प जुल। सो अबले चाहिँ झी यक्व खँपिं लर्न याना डान्सयु खँलय् चाहिँ झी यक्व डान्स फर्म नं सय्काया, झीगु इम्प्रुभमेन्ट प्रोसेस नं बढे जुल। अबले आः छाय् धाःसा नि झी यक्व प्र्याक्टिस, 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 आः न्यू प्र्याक्टिस या। मोर लाइक डान्सय् जक फोकस जुया चाहिँ व टाइमय् चाहिँ झी झीगु डान्सय् चाहिँ यक्व इम्प्रुभमेन्ट नं खनेदत। सो व चाहिँ छौ माइलस्टोन पिरियड धायेमाल का झीगु डान्स फिल्डयु लागि। अले अबले चाहिँ आः झीसं डिफरेन्ट डान्स पर्सनालिटिजपिं नं नापलाये खन, वइ नाप नाप झी सेलिब्रिटिजपिं नाप नं झी कम्युनिकेट याना छौ, मोर लाइक मेउ सोसियली चाहिँ झी अझै नं थःम्हेसित चाहिँ अगाडि बढे याना फत व फिल्ड धुंका। अले सो बुगीले चाहिँ झी यक्व खँपिं लर्न याना, यक्व थिङपिं स्ट्रगल याना व एक्सपिरियन्स याये खनेदत। अले उखें चाहिँ जितः आः गुलि नं झीगु डान्सपिले इम्प्रुभमेन्ट वइच्वंगु दु बिस्तारै बिस्तारै। सो व झीगु बुगी वुगी छौ फेजयु नं जितः एउटा लर्निङ प्रोसेस जुल। अले उखें याना चाहिँ यक्व चेन्जेस वल झीगु डान्सय्। So it was a really nice experience for me. अले छौ प्राउड मोमेन्ट नाप कया, छौ लर्निङ प्रोसेस नाप कया, सो होल प्याकेज जुल अबले चाहिँ। अच्छा, ओके। थुके झ्वलय् जि युट्युब पाखें छिगु छौ परफर्मेन्स जिं थन खना, 2 मिनेट्स जक परफर्मेन्स जिं खना। थ्व जिं थन सेयर याये, अनंलिपा जि हाकनं खँल्हाबल्हा याये नि। Sure. बसमा छैन मेरो मन। छैन मेरो मन। बसमा छैन मेरो मन, बढ्छ झन्झन मेरो धड्कन। खोजिरहन्छ यो पागल मन, तर कसलाई किन कुन्नि थाहा छैन। तर कसलाई किन कुन्नि थाहा छैन। उनी हाँस्छिन् बज्यो मनमा यो कस्तो मिठो धुन। उनी हाँस्छिन् बज्यो मनमा यो कस्तो मिठो धुन। सुन्यौ कि तिमीले पनि बैजनीको मधुर जुन। बैजनीको मधुर जुन। तर कसलाई किन कुन्नि थाहा छैन। तर कसलाई किन कुन्नि थाहा छैन। हजुर, ओके। थ्व गुपति थ्व टप 5 फाइनलिस्ट जुयादीगुपति ईपति गुपति फ्रेजयुपति खः, उकिया बारे धयादिसँ। थ्व चाहिँ झीगु इन्ट्रोडक्सन राउन्डयु पार्ट खः, फर्स्ट परफर्मेन्स जुल पुगेगु। अले अबले चाहिँ, हजुर, सो थ्व चाहिँ फर्स्ट परफर्मेन्स जुल, अले फर्स्ट परफर्मेन्स चाहिँ नर्मली झी इन्ट्रोडक्सनय् चाहिँ झाइ चाहिँ आः झी थःयु गुपति फर्म चाहिँ मोर लाइक झी कन्फिडेन्ट दु, मोर लाइक प्रेजेन्टेबल याये फइ, व फर्मय् चाहिँ फोकस याना चाहिँ झीसं परफर्म याये दु या, अले झी चाहिँ कथक चुज याना। अले थुके नं आः झीसं मेयु लागि चाहिँ खास थ्व चाहिँ झीसं रिमेक यानागु खः झीसं, लाइक थ्व चाहिँ खास मेल भोइसय् दुपति मे जुल। झीसं चाहिँ फिमेल झी नेपाल आइडलयु हे झी तताःपिन्त चाहिँ रिक्वेस्ट याना वय्कलं चाहिँ थ्व मे हालादिया। झीसं चाहिँ सङ हे रिमेक याना चाहिँ थुइत दयेकू जुल। अले तबलाया बिट्स तया, अले थ्व चाहिँ like one of the memorable performance चाहिँ जिगु लागि। छाय्धाःसा थ्व मे नं सय्काया उखे दुपति बोल, अले उखे व कनेक्ट जुपति जिगु फुक्क मेमोरिजपिं चाहिँ जितः यक्व प्रिसियस फिल जुइ। थ्व चाहिँ थ्व बिगिनिङ परफर्मेन्स, बिगिनिङ जर्नी धायेमाल जिगु बुगी उगी। अच्छा। धाःसा थ्व दक्वसिबें न्हापांयुपति, छिं धयादिल कि थ्व इन्ट्रोडक्सन राउन्डयुपति फर्स्ट परफर्मेन्स जुल बुगी उगी निंतिं। हजुर। हजुर, हजुर। ओके, अले थ्व परफर्मेन्स निसें चाहिँ दैनि टप 5 फाइनलिस्ट तक जू इलय् चाहिँ आपालं घाःपाः नं नल जुइ मला, व इलय् चाहिँ गबलें दैनि, ओके, जि थ्व मेहनत, थुलि तक मेहनत चाहिँ जिं याये मखु, जितः चाहिँ दैनि, थःयुपति पहिलायुपति गु छि सय्का वयाच्वनादीगु नेपाल डान्स एकेडेमी। अनि जितः ठीक जू, जि थुलि तक चाहिँ जि थथे घाःपाः नया चाहिँ जि याये मखु धकाः, छु दिमागय् गबलें मवः? अझ यक्व मोटिभेट जुल कि? गथे जुल? सो थ्व बुगी उगी चाहिँ आः जिगु मनयु इच्छा नं हे जि वनु जुल, अले जि आः मचांनिसें स्यू डान्स झीसं छ्यना कायेबलय् गुलि स्ट्रगल जुइ, आः फिजिकल्ली नं धायेमाल, आः झीसं एरियल डान्स यायेबलय् जुल, आः मेगु डिफरेन्ट डान्स यायेबलय् फिजिकल्ली नं झीत गय् थाकुयाच्वंगु दइ, आः एक्सरसाइज नं याना हे यायेमानि स्ट्यामिनाया लागि। अले सो जि अलरेडी चाहिँ जि प्रिपेयर याना थःम्हेसित, अन वना चाहिँ जि यक्व हे मेहनत यायेमाली थःत लाइक पलिस यात। अले अय् जुया चाहिँ जि व हे हिसाबं चाहिँ जि रेडी जुया हे वनु जुया चाहिँ आः गबलें गबलें ला फर स्योर आः यक्व प्र्याक्टिस याये धुंकाः ला फ्रस्ट्रेट नं जुइ गबलें गबलें व डान्स थःम्हेस्यां सोचे याना थें बांलाः मजुल कि तं नं प्याना वइ थःम्हेसिके। अले मन नं दुखे जुइ गबलें गबलें, आः जि थुलि यानाच्वनागु अय्सां नं मजू थें नं फिल जुया वइ गबलें गबलें। बट स्टिल आः मखु, जि थ्व जर्नीलय् वये धुन, आः जि चाहिँ हानं जि चाहिँ लिफः स्वये मज्यू, आः न्ह्यःने वनाच्वनेमाः धयागु चाहिँ छगू मोटिभेसन चाहिँ न्ह्याबलें दयाच्वन। अले अबलय् नं बुगी उगीलय् नं आः झी रोया दिदी हे जु कोरियोग्राफर लाःगु जुयाः चाहिँ जितः मोर इजी नं जुल आः जि खँपि सेयर यायेत। अले रोया दिदी नं चाहिँ जिगु अलरेडी आः जिगु डान्स फर्म गय् गथे च्वं, जिगु डान्स स्टाइल गथे च्वं, जि गय् यानाः क्याचअप याये फु मफु धइगु फुक्क वय्कःत ला आः अवेयर जूगु जुयाः चाहिँ जितः चाहिँ मोर इजी नं जुल धायेमाली। अले अबलय् चाहिँ झीसं यक्व न्यू थिङ्स पिं नं झीसं उइत प्रिपेयर नं याना नि सा, अले एक्सपिरियन्स नं दत यक्व। अले उखे अबलय् चाहिँ गुलि गुलि टाइमय् चाहिँ जितः चाहिँ यक्व फ्रस्ट्रेट नं फिल चाहिँ जू खः, यक्व फिजिकल्ली नं अथे जुल, मेन्टली नं अथे जुल, अले इमोसनली नं गबले गबले परफर्मेन्स पिं लास्ट मोमेन्टय् चेन्ज जुल कि चाहिँ जिगु परफर्मेन्स जक स्यनी, मेपिनिगु बांलाइ, आः जि छु याउ धाउ, छौ टेन्सन नं दइच्वनी। सो यक्व टाइपयु इमोसन्स चाहिँ टुगेदर अन चाहिँ मिक्स्ड अप जुया चाहिँ फ्रस्ट्रेट नं जुयाउ खनी। तर स्टिल चाहिँ व छौ टाइटलया लागि सा छौ थःयु, थ्व धुंका जिगु लाइफ अझ बेटर जुइ, डान्स फिल्डय् जिगु नां दइ छौ, व चाहिँ छौ मोटिभेसन जुल। उखेया लागि चाहिँ जि चाहिँ मोर प्र्याक्टिस याना, अले न्ह्यःने वने सोच याना। अच्छा। ओके, आः थ्व सेल्फ मोटिभेट ला जुयादिल मला, लिसे लिसे आः छि थः तता नं छितः मोटिभेट यानादिल मला। नापं दैनिक अथे, दैनिक थ्व प्र्याक्टिस याउ झ्वलय् घाःपाः नइबलय् प्यारेन्ट्सपिन्सं चाहिँ गुलि तक, प्यारेन्ट्सपिनि बोझ गुलि तक नइ, गुलि जक घाःपाः याना वये धकाः, गुलि तक बरु आखः बांलाक ब्वँ छु धाइ, दैनिक बरु आखःयात जक फोकस यानाच्वँ, थ्व एक्स्ट्रा एक्टिभिटिजय् थथे घाःपाः नया थें याये मते धकाः गुलि तक अथे गुलि तक धयादी? आः रोया दिदी चाहिँ जिगु आः थःयु तता जुल, अले ड्याडीपिन्सं मम्मीपिन्सं नं स्यू, आः डान्स गय् गथे जुइ धया। आः जि गबले गबले चाहिँ जि अझ नं याद दु, जि गबले गबले जि कम्पिटिसन पिं प्रोग्राम पिं जुल कि चाहिँ जि बहनी छेँय् वया नं गबले गबले डान्स प्रिपेयर यानाच्वने छु। रोया दिदी चाहिँ कोरियोग्राफी यानाच्वने, जि जिमि पासा चाहिँ छेँय् च्वना, जि बहनी बहनी नं गबले गबले प्याखं ल्हुया, गबले चाहिँ जि क्लासय् द्यना, अन नया जि याना नं प्र्याक्टिस याना। अले सो ड्याडीपिं चाहिँ अलरेडी अवेयर का, डान्स थथे जुइ धया। सो याना आः या म्वाः, याना घाःपाः जुइक, याना सनाच्वने म्वाः, अय् चाहिँ गबलें मधाः। अले बट आः ड्याडी, जि अझ याद दु, ड्याडी थःम्हेस्यां हे जितः चाहिँ व झी डान्स चाहिँ फ्लेक्सिबिलिटी नं गुलि इम्पोर्टेन्ट दइ नि सा। अले जि मचाबलय् चाहिँ जितः व स्प्लिट याकेत जिमि ड्याडी नं हे दराजय् सपोर्ट कया जितः जुन स्प्लिटयु लागि, स्ट्रेचिङयु लागि जितः पुस याना, रोया दिदी नं चाहिँ ड्याडीत धया, रोया दिदी नं याकल कि जि ख्वइ धया, आः ड्याडीयु न्ह्यःने ए जिनि सो ड्याडीपिन्सं नं यक्व हे सपोर्ट यानादिल जितः थ्व फिल्डय्। जिगु बुगुकी जर्नीलय् नं जिगु क्लासयु एभ्री मेम्बर, जि टिचर रिना म्यामपिं, गम्भीर सरपिं, जि ततापिं, जि पासापिं, सेकाया जि स्टुडेन्ट्सपिं, अले स्टुडेन्ट्सयु प्यारेन्ट्सपिं, अले लाइक एभ्रीवन फुक्कसिया चाहिँ जितः यक्व सपोर्ट यात, लाइक जितः चाहिँ छौ मोर मोटिभेसन नं फिल जुइ नि सा, थः मनूपिन्सं चाहिँ छौ सपोर्ट याये खंदल कि ए, वय्कःपिनिगु लागि सा जि यायेमाः, वय्कःपिन्सं जितः सपोर्ट यानादिल। सो व फिल चाहिँ जितः जिमि प्यारेन्ट्सपिन्सं, जिमि प्यारेन्ट्स नाप झी सोसाइटीलय् दुपिं झी नेबरहुडपिं दइ, जिमि रिलेटिभ्सपिं दइ, फुक्कसिया चाहिँ जितः यक्व सपोर्ट यात थ्व फिल्डय्। अले उखेलि नं जितः थ्व फिल्डय् चाहिँ जितः लय्ताः। अच्छा। ओके, आः छम्ह डान्सर नाप आः दैनिक थीथी थ्व ब्युटी पेजेन्ट, अझ कल्चर ब्युटी पेजेन्टय् भाग कयाच्वंम्ह सृष्टि जु। थ्व मिस स्टार युनिभर्सय् वनेत चाहिँ थुपिं थ्व प्लेटफर्मपिन्सं चाहिँ गुलि तक हेल्प यात, गुकथं हेल्प यात, गुलि तक अःपुल, दैनिक गुलि तक अझ, ओके, जितः थ्व स्यू धकाः अझ मोर कन्फिडेन्स चाहिँ गुलि गुलि तक वल? सो, जिगु चाहिँ आः मचाबलेंनिसें नं ब्युटी पेजेन्टय् नं छौ कनेक्सन दइच्वना, आः लिटल नेवाः सेकाया लिटल च्याम्प जुल, लिटल मिस एन्जल जुल। सो, मचानिसें जि थ्व हे फिल्डय् डान्स, मिडिया फिल्डय् जुइच्वंगु जुया चाहिँ जितः यक्व हे अःपुल धायेमाली, छौ जिगु आः ब्युटी पेजेन्ट धायेला ला वकनिसें कया छौ आः ट्यालेन्ट शोया लागि चाहिँ झीसं आः डान्स प्रिपेयर, छु छु प्रिपेयर, सो अभियसली जिगु पाखें ला जि डान्स प्रिपेयर। सो डान्सया लागि जुल, व नाप नाप चाहिँ आः पहिलांनिसें आः झी लिटिल नेवालय् नं आः दिदी थःम्हेस्यां हे सी, आः झीगु कल्चरत नं गय् एक्सप्लोर यायेत नं छगू प्लेटफर्म खः नि सा। सो अलरेडी व फिल, मचांनिसें फिल जुइ कि आः झीसं थःगु प्लेटफर्मय् धाइ चाहिँ थःगु कल्चरपिं नं एक्सप्लोर यायेमाः, थुइत प्रमोट यायेमाः धाःगु चाहिँ छगू व दयाच्वनी नि सा। उखे याना चाहिँ व क्युरियोसिटी नं क्रिएट जुयाच्वन। अले उखे याना चाहिँ जितः आः यक्व हेल्प जू चाहिँ जितः फिल जू। अले थ्व ब्युटी पेजेन्ट झी मिस स्टार युनिभर्सया लागि चाहिँ जिगु पास्ट एक्सपिरियन्सपिन्सं चाहिँ जितः यक्व हे हेल्प याःगु खः। इभन छि थः हे तता थुकी फुल सपोर्ट यानादिल। जि अझ जिगु पनि एक्सपिरियन्स धायेगु खःसा जि लिटिल नेवालय् अबलय् पार्टिसिपेट जुयाबलय् रोया म्यामं अबलय् कोरियोग्राफी यानादीबलय् चाहिँ नि सपोर्टिभ प्लस चाहिँ नि गुलि मसि खँत स्यनादिल, गुलि डान्स फर्म निसें कयाः इभन मेगु मेगु खँ नं गुलि हेल्प यानादिल। उकी चाहिँ नि जि थःम्हेस्यां एक्सपिरियन्स यानागुलिं चाहिँ उलि व ट्रेनिङ पिरियडय् गुलि मसि हेल्प यानादिल खना चाहिँ इभन आः छि थः हे तता जुलिं अझ थ्व ब्युटी पेजेन्टय् वनेत अझ यक्व हेल्प यानादिल जि। हजुर, अभियसली। सो फर्स्ट चाहिँ जितः वनेगु मोटिभेसन ब्यूम्ह नं जिमि तता हे खः। जिगु प्रोफाइल चाहिँ अलरेडी जितः मसीक हे वय्कलं हे छ्वयाब्यूगु खः छु थुकिया लागि। अले जितः चाहिँ मखुसा वनेमाः हुँ, you are capable for it। आः मखुसा गबलय् याउ छ, आः हे हुँ धयाः चाहिँ नि जितः खास मोटिभेट याःगु खः। अले व धुंकाः चाहिँ आः जिगु थ्व प्रिपरेसन टाइमय् धायेमाली आः जि चाहिँ आः ग्रिन आर्ट्स मिडियाया पाखें वःगु जुल थ्व इभेन्ट। सो अनिला दिदी व रोया दिदी चाहिँ आः पहिलांनिसें पासापिं जुजुयाः आः वय्कःपिनिगु हे कम्युनिकेसन धुंकाः चाहिँ जितः धयादीगु खः। अले व अबलय् चाहिँ आः रोया दिदी पहिलांनिसें मेगु मेगु ब्युटी पेजेन्टय् चाहिँ कोरियोग्राफी वे नं वय्कः चाहिँ दु जुयाः चाहिँ वय्कलं चाहिँ जितः वर्क नं सय्काया जुल नि, व प्रिपरेसन चाहिँ यक्व हेल्प यात। अले आः जिगु डान्सया लागि, अले अबलय् आः फुक्कं जिगु वार्डरोब नं सय्काया, आः फुक्कं पेजेन्टया लागि नेसेसरी फुक्कं खँलय् चाहिँ रोया दिदिं चाहिँ यक्व हेल्प यानादिल। अले वय्कः नाप नाप चाहिँ जितः मेपिन्सं नं यक्व जिगु वार्डरोबया लागि, झी आरूप दाइ दु, आरिफ डिजाइनर, अले वय्कलं चाहिँ जितः यक्व सपोर्ट यानादिल, लाइक सजेसन, आः वार्डरोब जक मखु कि इन्टरनेसनल प्लेटफर्म धाइ थथे थथे जुइ, थः चाहिँ थथे यानाः प्र्याक्टिस याना वनेमाः, थथे थथे जुइ फु, थथे थथे जुइ, फुक्कं सजेसन बिया, सो जिगु डान्सया लागि नं रोया दिदी नाप नाप जिगु म्युजिकया लागि चाहिँ जिगु रिजन धाःम्ह किजा दु। अले वं चाहिँ बांलाक यक्व बांला बांला म्युजिक प्रड्युस याः। अले वं चाहिँ आः जितः थःगु कल्चर रिप्रेजेन्ट याये मास्ति वइन चाहिँ इन्टरनेसनल प्लेटफर्मय् जुल कि। अले जि चाहिँ छगू नेवाः नं पहः वय्क, छगू जि चाहिँ कुमारीया थिम कयाः चाहिँ डान्स प्रिपेयर याःगु जुयाः चाहिँ वं चाहिँ जितः म्युजिकय् नं हेल्प यात। सो लाइक डिफरेन्ट पर्सनालिटिजपिं दु चाहिँ जितः थ्व पेजेन्टया लागि हेल्प याः। अले मेन चाहिँ फुक्कं ओभरअल स्वयेबलय् चाहिँ जितः चाहिँ अले फुक्कंसले चाहिँ अले रोया दिदिं चाहिँ फुक्कं पार्टय् चाहिँ हेल्प यानादिल छु। अच्छा। धायेबलय् छि अन थ्व प्लेटफर्मय् थ्व कम्पिटिसनय् चाहिँ कुमारी डान्स परफर्म यानादियो? कुमारी डान्स याना जि कुमारीया चाहिँ थिम चाहिँ कयाः स्टोरी झीसं छगू कुमारी एन्ड the बिस्ट धाःगु छगू दु नि। सो व थिमय् चाहिँ जि कयाः चाहिँ थःत कुमारी वे नं रिप्रेजेन्ट याना, तर डान्स चाहिँ जि भचा डिफरेन्ट हे याना, उइत चाहिँ छगू पोएटिक वेले चाहिँ छगू स्टोरी दय्का, कुमारी एन्ड the बिस्ट स्टोरी दय्का चाहिँ जि डान्स परफर्म याना। अच्छा, ओके। अले थ्व कम्पिटिसन चाहिँ ग्वन्हुया लागि जूगु खः, अन आः छि दुबईलय् झायादिल मला, ग्वन्हुया लागि थ्व कम्पिटिसन जूगु खः, नापं ग्वःगु देशया पति पार्टिसिपेसन चाहिँ अन दुगु खः? सो थ्व पेजेन्ट चाहिँ भचा सर्ट पिरियड, भेरी सर्ट पिरियड धायेमाल। सर्ट पिरियड जक जुल, अलमोस्ट लाइक मेन इभेन्टपिं याना चाहिँ 3 डेज जक धायेमाली। सो थन नं चाहिँ जि प्रिपरेसन चाहिँ अलमोस्ट 1 मन्थ ति हे जि प्रिपरेसन याना थःम्हेसित फुक्कं वर्क नं सय्काया, इन्ट्रोडक्सन राउन्ड नं सय्काया फुक्कसिया लागि चाहिँ। अले अन चाहिँ जिगु लाइक 2 डेज ट्रेनिङ जुल, अले थर्ड डेले चाहिँ जिगु इभेन्ट जुल। सो अले अन चाहिँ अलमोस्ट लाइक झी 19-20 कन्ट्रिजपिं रिप्रेजेन्टेटिभ दु। अले सो एकदम सर्ट पिरियड धायेमाल। स्वन्हु धाइ ला यक्व हे सर्ट जुल। सो क्विक ऱ्याप जुल अन चाहिँ। अच्छा, ओके। अले आः थ्व पार्टिसिपेट यायेगु निंतिं चाहिँ थन नेपालय् अय् छुं कम्पिटिसनयात दइने व फेजयात त्याकाः अन वनाः नं व मिस स्टार युनिभर्सय् पार्टिसिपेट जुइमाःगु खः कि डाइरेक्ट अन हे पार्टिसिपेट जुइ खः कि गथे खः? सो मोर लाइक थन नं चाहिँ झीसं पहिला सुरु प्रोफाइल छ्वया। सो अन नं सेलेक्सन याना, अले व सेलेक्ट जूपिनि बिचय् नं इमिसं चाहिँ आः झी सर्ट अडिसन थें धायेमाली का। अयो याना चाहिँ व धुंका चाहिँ झीत चुज याना चाहिँ अले डिरेक्टली उखे इन्टरनेसनल प्लेटफर्मय् वने जुल। सो थुके चाहिँ मोर लाइक थन नेसनल लेभलय् नं कम्पिटिसनय् जुया पिने वनेसे नं थःयु प्रोफाइल पि छ्वया, अले व धुंका छौ स्मल अडिसन थें जजमेन्ट जुइ धुंका चाहिँ छ्वया जुल। धाःबलय् व अडिसनय् चाहिँ झी अबलय् चाहिँ छु पर्फर्म यायेमाःगु खः कि जस्ट इन्ट्रोडक्सन जक बीगु खः कि गथे? इन्ट्रोडक्सन अले भति भति क्वेसन आन्सर कन्भर्सेसन पि जक जुया, उलि जक। अले अन झायादी धुंका, अन पार्टिसिपेट जुइ धुंका चाहिँ अन डिफरेन्ट फेजय् चाहिँ दैनि क्वेसन आन्सर नं फेस यायेमाःगु खः कि जस्ट थःगु पति व पर्फर्म जक यायेगु खः कि गथे खः? सो उखे चाहिँ फिक्स छौ क्वेसन आन्सर राउन्ड धया चाहिँ मजू, तर वसे न्ह्यः चाहिँ कम्पिटिसनया न्ह्यः चाहिँ झी जजेसपिं नाप चाहिँ प्रि जजमेन्ट राउन्ड टाइपयु चाहिँ खँल्हाबल्हापि जूपति क्वेसन आन्सर पि, झीत चाहिँ मस्यू व पार्ट चाहिँ, अले अबलय् चाहिँ झीत नि सिक्रेटली धाउ कि छु धाउ, अथे टाइपयु चाहिँ जजेसपिं नाप चाहिँ प्रि जजमेन्ट राउन्ड टाइपयु कन्भर्सेसन पि जू, क्वेसन आन्सर पि जू चाहिँ जुल। तर झी होल कम्पिटिसनयु हे राउन्डय् चाहिँ फिक्स क्वेसन आन्सर राउन्ड धया चाहिँ मजू। उखे चाहिँ मोर लाइक इन्ट्रोडक्सन राउन्ड जुल, ट्यालेन्ट राउन्ड जुल, अले व धुंका झीगु नेसनल ड्रेस जुल, अले व नाप नाप चाहिँ झीगु वर्क, छौ डिजाइनर ड्रेस, इमिगु हे डिजाइनरपिनिगु ड्रेस शोकेस याना चाहिँ वर्क याउ राउन्ड पि, लाइक टु थ्री वटा राउन्ड चाहिँ याना जुल। धाःबलय् छौ फोरम डिस्कसन थें, ग्रुप डिस्कसन थें जक जुल, क्वेसन आन्सर राउन्ड चाहिँ मजू। हजुर। अले, हजुर, अले दैनि उलिमछि देशपिनि पति छौ पति छौ दैनि कल्चर एक्सचेन्ज नं जुल जुइ मला। व ट्रेनिङ दुने चाहिँ व दैनि कम्पिटिसनयु पति व छौ 3 डेज, 3 टु 4 डेज मला। व दिनयु दुने चाहिँ छि मेमेगु पति देशपाखें दैनि अन आपालं पार्टिसिपेट जूपिनि वय्कःपिनि पाखें चाहिँ गुलि तक छु छु खँत सय्के दत, गुकथं चाहिँ दैनि छौ फ्रेन्डसिप चाहिँ गुकथं छौ क्रिएट जुल, गथे जुल? व मेमोरिज त व अपार्ट फ्रम थ्व कम्पिटिसन, मला छौ कल्चर एक्सचेन्ज गुकथं जुल? सो अबलय् चाहिँ फर्स्ट ला सर्ट पिरियड जुया चाहिँ फुक्कसिके नाप चाहिँ प्रपरली कम्युनिकेसन नं याये मखु। वहे नाप चाहिँ झीगु गुलिसिया चाहिँ फ्लाइट डिले जुया चाहिँ वय्कःपिं चाहिँ दैनि नेक्स्ट डे जक नं प्रेजेन्ट जूपिं नं जू छु। सो अबलय् चाहिँ यक्व रस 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 टाइम नं जुल। अले उलि फुक्कसिया नाप चाहिँ जि मज्जां कम्युनिकेसन याये ला मखु, अय्सां नं झी इन्डियापिनिगु जुल, अले अन युएई पाखें हे जुल, त इपिं नाप चाहिँ जिगु मोर लाइक कनेक्सन चाहिँ बढी जुल। मेबी ल्याङ्ग्वेज याना नं जुइफु, कम्युनिकेसन मज्जां याये फइनिसा इपिं नाप जुल कि। अले सो उखे याना चाहिँ वय्कःपिं नाप चाहिँ मोर इन्भल्भ जुया, अले कन्भर्सेसन नं याना, अले सो फ्रेन्डसिप नं अथे हे कम्पिटिसन बाहेक नं झी चाहिँ यक्व हे मिले जुया का अबलय्। अच्छा, ओके। अले आः थ्व दैनि थ्व गुलि नं छि थन नेपालय् पार्टिसिपेट जुयादिल, कल्चर, ब्युटी पेजेन्ट नं निसें कयाः कम्पिटिसनय् गुलि नं पार्टिसिपेट जुयादिल। अनंलिपा आः छि पिने, देशं पिने कम्पिटिसनय् पार्टिसिपेट जुइत झायादिल। मला च्यालेन्जेस चाहिँ गुकथं वल दैनि, आः थन नेपालय् याउ चाहिँ थें सिमिलर हे जुल कि, छुं च्यालेन्जेस त वल कि, व च्यालेन्जेसयात गुकथं फेस यानादिया, गथे जुल? सो भति भति च्यालेन्जेस नं वल, छौ न्यू एक्सपिरियन्स जुल, अबलय् ला न्युबी धायेमाल का, अन इन्टरनेसनल प्लेटफर्म जुल कि, सो यक्व कन्सियस नं जुइमाल छु, थःत गय् याना प्रेजेन्ट याये फइ, अन कोरियोग्राफरपिं गथे जुइ, गयो बिहेभियर जुइ, छौ लाइक फुक्कं अननोन जुया चाहिँ अन चाहिँ फुक्कं न्यू एक्सपिरियन्स जुल। अले मोर सिमिल्यारिटिज नं खनेदत छाय्धाःसा झी थन नेपालय् नं यक्व अयो प्लेटफर्मय् ज्या याये धुंकू, पार्टिसिपेट याये धुंकू जुया चाहिँ यक्व खँपिं चाहिँ कमन नं फिल जुल। उखे याना चाहिँ जितः भचा उखे चाहिँ एडजस्ट जुइत नं इजी जुल धायेमाली। सो या। च्यालेन्जेस अपाय्सकं मवल? हजुर, भति भति वल ला खः, तर मोर लाइक उलि चाहिँ च्यालेन्ज चाहिँ जि धाये मखु मखु ला, थ्व न्यू एक्सपिरियन्स जक जुल। अले च्यालेन्जेस धाये ला, अयो च्यालेन्ज चाहिँ अलरेडी यक्व कम्पिटिसनय् एक्सपिरियन्स याये धुंकू जुया चाहिँ उइत चाहिँ जि च्यालेन्ज वेर चाहिँ जि मकाये। छगू न्यू एक्सपिरियन्स थप जुल धायेगु हिसाबय् जक वना। हजुर, ओके। ओके, आः थन जुम पाखें स्वयाच्वनादीपिं अडियन्स पाखें, वय्कःपिनिगु पाखें छुं न्ह्यसः दुसा ल्हाः ल्ह्वनाः न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। ओके, आः वय्कःपिनिगु न्ह्यसः वये न्ह्यः चाहिँ जिगु मेगु न्ह्यसः चाहिँ छिगु निंतिं, थ्व दइ नि कम्पिटिसनय् गुलि नं थन नेपालय् नं आपालं कम्पिटिसनत जुयाच्वंगु दु, प्लस दइ नि थ्व कम्पिटिसनत नं इभन पिने पार्टिसिपेट नं जुयाच्वंगु दु, मला पिने आउट अफ कन्ट्री थःत रिप्रेजेन्ट यानाच्वंगु दु। तर दइ नि मेगु कन्ट्रिजया नं, दइ नि मेगु कन्ट्री नाप कम्पिट याये मफुगु कारण, प्लस दइ नि थन नेपालं वनेबलय् ला दइ नि आपालं, ओके, आः थ्व पालय् ला छु अवार्ड, छु दइ नि नेपालं छु एक्सपेक्ट याये फइ ला थें च्वनी, तर दइ नि न्ह्याबलें एक्सपेक्टेसन डाउन जुइगु मला, व कारण चाहिँ छिगु बिचारय् छु जुइ? आपालं खनाच्वंगु दु, आपालं कम्पिटिसनय् वनेबलय् खनाच्वंगु दइ मला, व कारण चाहिँ छु जुइ? उकी लागि चाहिँ छु धायेबा, मोर लाइक प्रिपरेसन ला कमी धाये मिले जुइ। आः झीसं ला थन वनीबलय् धाइ, झी आः विनर हे जुइमा धाःगु छगू हिसाबं चाहिँ झीसं प्रिपरेसन याये दइ मखु ला। आः अय्‌सां नं अन वना चाहिँ टाइटल होल्ड याये मफइ च्वनी। सो उकी चाहिँ मत्यःनि धायेबा ला टाइम खः। अले मोर अझै झीसं इभन व वय्कःपिनि हार्डवर्क नं, अति हार्डवर्क नं खनाच्वंगु दइ नि मला। ओके, थ्व पालय् ला छु दइ, व अथे हार्डवर्क खनीबलय्, ओके, थ्व पालय् चाहिँ छु जुइ थें च्वं धकाः झीसं मेगु मेगु डिफरेन्ट प्लेटफर्मय् झीसं खनाच्वंगु दइ नि मला। वय्कःपिनिगु पति गुलि नं व हार्डवर्कया पति प्रेजत गुलि नं खनाच्वंगु दइ, ओके, थ्व पालय् ला छु जुइ ला थें च्वनी। तर हानं व दइ नि छगू थासय् ला थ्यनी, तर झीसं एक्सपेक्ट यानागु अनुसार चाहिँ जुइ मखु नि सा। हजुर। व ला खः, तर उकी चाहिँ प्रिपरेसन ला अब्भियसली छगू दमदार प्रिपरेसन हे याना वंगु जुइ, मेबी अन मेगु अपोजिट कन्टेस्टेन्टपिन्सं नं वसे यक्व नं याना वः फइ। सो मोर झीसं चाहिँ गिभ अप मयासें चाहिँ कन्टिन्यू, छाय् धाःसा नि मेहनत याल धाःसा झीसं विनर जुइ अथवा गुड रिजल्ट वइ धाःगु स्योर हे जुइ मखु नि सा। अले मेहनत जक याना छकलं सक्सेस वल धाःसा ला झी फुक्कं सक्सेसफुल जुइमाःगु खः। अले सो अय्‌सां नं मेहनत याःगु खः झीसं सकभर, अले वया अनुसार प्रिपेयर याना वनेगु खः। आः विनर जूसां मजूसां व प्लेटफर्मय् झीसं यक्व खँ पिस्यना काये फइ, न्यू एक्सपिरियन्स भी ग्र्याब याये फइ। अले सो व धाःगु चाहिँ विनर जूगु हिसाब खः नि सा खास। मखु ला, आः झीसं इभन सब टाइटल जक होल्ड याःसां नं छगू एक्सपिरियन्स, छगू नलेज भी गेन जुइ व प्लेटफर्मं। सो वइत चाहिँ झीसं कायेमाः। छगू टाइटल जक मकासे, टाइटलत जक मस्वसे चाहिँ अन वना झीसं ग्र्याब याःगु झीगु एक्सपिरियन्स, झीगु नलेजपिन्त चाहिँ मोर चाहिँ झीसं स्वीकार यायेमाः। अले व नाप नाप चाहिँ गबलें नं जुइ नि, विनर मजुल धाःसा चाहिँ झीसं गिभ अप चाहिँ याये मजिल। झी अझै नं मेहनत याना ट्राई याना च्वनेमाः। हजुर। ओके, यक्व यक्व सुभाय् छिगु न्ह्यसः लिसः लागि। अले आः थ्व बोनस क्वेसन नि छिगु निंतिं, छि छम्ह डान्सर मला, छि थःम्हेस्यां डान्स सय्‌का वयाच्वनादीगु दु। प्लस आः छि छम्ह डान्स टिचर नं जुयादी। व एक्सपिरियन्स चाहिँ गथे जुइ, थःम्हेस्यां स्यने धुंकाः नाप आः थःम्हेस्यां मेपिन्त स्यनाच्वनीगु पति इलय् चाहिँ गथे गथे फिल जुइ, अथे थःम्हेस्यां सय्‌कूगु पति मेपिन्त स्यनीबलय् गथे फिल जुइ, छम्ह डान्स टिचर जुइ धुंकाः चाहिँ व एक्सपिरियन्स चाहिँ गथे जुइ? सो, जि चाहिँ मचांनिसें आः झी नेपाल डान्स एकेडेमीय् डान्स स्यना स्यना कया, अले व धुंकाः चाहिँ आः अन हे छगू टिचर जूबलय् चाहिँ छगू प्राउड मोमेन्ट नं खः। अले सो छगू अले इन्स्पिरेसन नं जुइ फु, अन वइपिं मस्तपिनिगु लागि चाहिँ मखु ला इन्स्पिरेसन नं जुइ छु। आः झीसं लर्न याये धुंकाः चाहिँ झीसं एज अ टिचर चाहिँ आः थःम्हेस्यां लर्न याःगु फुक्कं खँपिं नं स्यना, लाइक, सेयर याये खनाच्वंगु दु। अले सो ह्याप्पी मोमेन्ट, छगू नेपाल डान्स एकेडेमी चाहिँ जिगु लागि छगू होम थें जुल छु, मखु ला। अले व होमय् आः मेगु न्हू मस्तपिं नं जोइन जुया, अले इमित नं छगू झीगु आः होमया मेम्बर दय्‌का यंकेत, अले इमित चाहिँ झीसं जिं स्यना काइगु पति खँपिं फुक्कं सेयर याये दत, जिं नं चाहिँ इमित छगू प्लेटफर्म लिपा बी फयेमा, गय् यानाः जितः आः नेपाल डान्स एकेडेमी पाखें प्लेटफर्म वल, छगू आः टिचर धयाः छगू पद वल। अथें मेपिं मस्तपिन्त नं यानाः स्यनाः इमित नं थःगु थासय् थ्यंकाः छगू बांलाःगु याये फयेमा धाःगु फिल जुइ। अले व फुक्कं एक्सपिरियन्स कि स्वयेबलय् चाहिँ छगू ब्युटिफुल स्टोरी, छगू ब्युटिफुल मोमेन्ट फिल जुइ जितः चाहिँ। ओके, यक्व यक्व सुभाय्। आः थुकिया झ्वलय् लोचन मानन्धरजु नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, वय्कःयात थःगु न्ह्यसः तयादीत इनाप याये। ज्वजलपा लोचन। ज्वजलपा। सुभाय् नितु, ज्वजलपा सकसितं, न्ह्याइपुसे च्वंक खँ न्यना खला। क्वेसन ला फुक्कं नितुं याये धुंकल, तर अय्सां नं छकः इन्ट्रोड्युस याये धकाः छितः। आः छिगु चाहिँ नि धाये जूसा, छि चाहिँ नि प्रोफेसनली डान्सर, अले दुबईलय् चाहिँ नि मिस नेपाः जूगु ला, मिस स्टार। हजुर, विनर। अले विनर अफ the 2023 के, मखु ला। छि चाहिँ नि प्रोफेसनली डान्सर ला कि, are you just, you know, चर्या डान्स जक ला कि, यो नेपाली डान्स, नेपाल भाषा डान्स फुक्कं यानादिया ला कि, I just heard that you have got the, छि टिचर नं खः धकाः धाल। छि चाहिँ नि स्टुडेन्टतय्त स्यनेत स्टेडियम अया थया अलग फुक्कं दये धुंकल ला कि गथे, व छगू भतिचा बांलाक, you probably sort of well established professional dancer जुइ धुंकल मखु ला? हजुर, हजुर, हजुर। If I may ask, how old are you? 22. 20? 22. Right? Huh? 22. My goodness. Wow. Well done. Very good, very good, very good. Thank you so much. अले चाहिँ प्रोफेसनल डान्सर छि मस्तय्त स्यनेत, अथे यात चाहिँ नि एज ए, अले व छम्ह छम्हय्सित चाहिँ डान्स स्यनेत गुलि टाइम माः, अले गुलि ध्यबा माः छम्ह छम्हय्सित? सो, झी चाहिँ डान्स एकेडेमी दु थन धल्कुपाखे चाहिँ नेपाल डान्स एकेडेमी धया। जि चाहिँ अन हे स्यना काइन, अले आः अन हे जि टिच नं यानाच्वनागु जुल। जि चाहिँ प्रोफेसनली छम्ह डान्सर, परफर्मर, आर्टिस्ट रूपमा चाहिँ जि ज्या यानाच्वना। अले सो जि डान्स फर्मय् चाहिँ जि अलमोस्ट लाइक, झी नेपाली कल्चरल नं सय्काया, झी नेपाली क्लासिकल, वय्पाखे लाइक इन्डियन क्लासिकल, अले झी इन्टरनेसनल डान्स, झी वेस्टर्न डान्स फर्मपिं नं जि चाहिँ याना। सो not particularly छगू चर्या जक मखु, झी कल्चर जक मखु कि मेगु डिफरेन्ट डान्स फर्म नं जि याना, अले उइ नाप जि मस्तपिन्त नं, लाइक, डिफरेन्ट क्लासेस, आः जि कथक क्लास नं काया, उइ नाप फ्रीस्टाइल डान्स कोरियोग्राफी क्लास नं काया, कन्टेम्पोरेरी क्लास नं काया, सो डिफरेन्ट डान्स फर्मयु क्लासेसपिं नं बिया, अले, हजुर। अले इपिं आंकन एकेडेमी वया क्लास अथे याउ, एटेन्ड याउ ला कि छि चाहिँ प्राइभेट अलग दु? सो, जि चाहिँ नर्मली एकेडेमी हे याना, जि नाप हे जि पासापिं, अले मेपिं टिचरपिं नं जुयादी। सो, जि चाहिँ आः छगू डान्स एकेडेमी स्कुल थें खः का, जि चाहिँ डान्स स्कुल धायेमाल वइत। सो, जि चाहिँ डिफरेन्ट टाइम पिरियडय् चाहिँ डिफरेन्ट एज ग्रुपयु स्टुडेन्ट्सपिं दु। सो, उइ नाप जिगु टिचरपिं नं डान्स फर्म अनुसार डिफरेन्ट टिचरपिं नं अभाइलेबल दु। सो, उइके, लाइक, छगू डान्स स्कुल हे धायेमाल छि। अले छम्ह डान्स स्यनेत गुलि एज, अले गुलि ध्यबा माः छम्हय्सिया? मचांनिसें स्यनीगु खःसा नि, से, you know, थौंकन्हय् ला, with all, Indian has got a talent era ले चिधिपिं मस्त नं डान्स याना वइ मखु ला। हजुर। अय्‌पिन्त नं छिकपिन्सं स्यनादिया ला कि, is there any age limit? So age limit धाइ चाहिँ नर्मली झीसं चाहिँ मस्तपिं चाहिँ व कम्युनिकेट याफुपिं मस्तपिं दइ नि। अय् मस्तपिं लाइक 4 इयर्स, 4-5 इयर्स निसें चाहिँ झीसं एक्सेप्ट याना। अले इन्ट्रेस्ट दुपिं मचा आः गुलि प्यारेन्ट्सपिं ला आः थौंकन्हय् बिजी नं जुयादी, वइ नाप आः मस्तपिन्त चाहिँ छगू बिजी हे यायेमाः, इमित फ्री टाइमय् भचा क्रिएटिभ फिल्डय् नं लगे जुइमाः धयाः छ्वयादीपिन्सं चाहिँ आः गुलि गुलि स्मल, 3-4 वर्ष निसें नं छ्वयादीपिं नं जू। अले इफ आः व मचा चाहिँ भचा स्वयेबलय् व डान्स क्याच याफु, उइत इच्छा दु धाःसा चाहिँ झीसं एक्सेप्ट याना। मचा चाहिँ लाइक सर्टेन टाइम धुंकाः, 1-2 वर्ष धुंकाः चाहिँ जक छ्वयादिउ धयाः नं झीसं रिक्वेस्ट याना। अले छम्ह आः छिं चाहिँ ग्वःम्ह प्रोड्युस या, I mean, product ग्वःम्ह वये धुंकल छिगुपाखें। छम्ह चाहिँ छम्हय्सित यायेत गुलि वर्ष माः, फाइनेन्सियली चाहिँ गय् यानाः ध्यबा अथे याइ? दु नि। How much will it cost for the family to have one professional dancer like you? सो उके लागि चाहिँ आः झीसं चाहिँ छौ ब्याच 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 याना चाहिँ झीसं डिफरेन्ट ब्याचपिं चाहिँ पिकाये धुन। अले उइ नाप चाहिँ झीसं इन्डिभिजुअल प्राइभेट क्लास चाहिँ नं छौ आः झीउ स्कुलय् गय् याना झीउ आः 1 क्लास, 2 क्लास, 3 क्लास जुया चाहिँ उके मल्टिपल स्टुडेन्ट्सपिं दइ। अय् याना झीउ चाहिँ मल्टिपल स्टुडेन्ट, छौ क्लास चाहिँ मल्टिपल स्टुडेन्ट्सपिं नं दु। अले उइ नाप इफ आः गुम्ह मस्तपिं चाहिँ प्राइभेटय् क्लास कायेमाःसा नं आः वइ अनुसार इमित टाइम बिया चाहिँ झीसं व याना। सो थ्व डान्सया लागि चाहिँ, डान्सया धाइ चाहिँ झीसं छु धाइ, आः थुलि इयरं चाहिँ थ्व मचा चाहिँ पक्का जुल नि धाउसे नं डान्स चाहिँ झीसं गुलि याना वन उलि हे मोर प्रगति जुया इम्प्रुभ जुपति खँ खः। सो थुके चाहिँ एन्ड पोइन्ट मरु धाये जि, झिया यक्व ओल्ड जुइ धुंकाः नं झीसं अझै नं लर्न यानाच्वंगु दइ छु डान्स थ्व आर्ट चाहिँ। मखुला, सो थुके चाहिँ एन्डिङ पोइन्ट चाहिँ मरु, झीसं एभ्री डे थःत पलिस याउ खः। सो वइ अनुसार आः मनूया चाहिँ इच्छा नं दयेमाः, मस्तपिनिगु इच्छा दत कि इमिगु व हार्डवर्क खनी नि डान्सय्। सो इफ इच्छा हे मरु जबरजस्ती यानाच्वंगु खःसा ला व इम्प्रुभमेन्ट नं खने दइ हे मखु। अले व मचायाके छौ इच्छा दु, जि यायेमाः धौ छौ हार्डवर्क याउ बानी दुसा चाहिँ झीसं यक्व क्विक इम्प्रुभमेन्ट नं खने दइ। सो उके लागि चाहिँ यक्व टाइम नं काइ मखु, मेन धाइ चाहिँ थःम्हेसिके इच्छा दयेमाः। अले आः थ्व लास्टय् चाहिँ छिं छु धाइ, छिं छौ डान्स ला खना, नेपाल भाषी छुं डान्स खने, I mean, will we be able to see it now or not? दुसा। के छौ धिमे चाहिँ डान्स यानु खः बुगी वुगीले नं, झी तःगु धिमेयु बोले चाहिँ जि छौ पर्फर्मेन्स यानु खः, व चाहिँ मोर लाइक ग्रुप पर्फर्मेन्स, अबले चाहिँ झी कल्चरल राउन्ड धया चाहिँ जु खः, अले उखे चाहिँ जि धिमे डान्स व मगौटे डान्स निगू याना, अले अबले चाहिँ जि फर्स्ट टाइम धायेमाल तःगु धिमेयु बोले चाहिँ डान्स याना। अन। एनिवे, सो आः खने दइ, युट्युबय् दु जुइ का मखुला। हजुर, हजुर। युट्युबय्। ओके, यक्व यक्व सुभाय् छित, मेपिन्त नं क्वेसन याये दु का। ओके। सुभाय्। सुभाय्, सुभाय्। हजुर, यक्व यक्व सुभाय्। युट्युबय् व सिंगल पर्फर्मेन्स ला धकाः स्वयेगु खः, वय्कः सिंगल पर्फर्मेन्स मरु खनी, अथे जुलिं जिं नेपाली सेयर याना। ओके, अथे न्ह्यसः कायेगु झ्वलय् अञ्जना ताम्राकारजु नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, वय्कःयात नं थःगु न्ह्यसः तयादीत इनाप याये। ज्वजलपा, हजुर। ज्वजलपा। ज्वजलपा। एकदमै न्ह्यइपुसे च्वन, छु धाइ सृष्टिजुपति खँ न्यना, मखुला, विदिन यङ एजय् उलिमछि इम्प्रुभ यानादिल, मखुला। वय्कलं चाहिँ नि, जिं च्वय् म्ये छपुलि नं डान्स यानादीगु दु का ला। सगुन ताम्राकारं हाःपति म्ये दु नि। हिरालाल। हिरालाल। हजुर, हजुर। व चाहिँ जिं च्वय् म्ये खः। सगुन चाहिँ जिमि काय् जुल हला। आः जिं छितः तयेत्यंपति छौ प्रश्न छु धाःसा छि थ्व ट्यालेन्ट हजुर? खाना क्यनादिसँ ज्यू। खिउँ च्वं का थन, थन मरु मरु थौं। अले जिगु चाहिँ छौ प्रश्न छु धाःसा छि थ्व ट्यालेन्टेड, छि चाहिँ नेपाःया छौ गर्व थें यानाः त्याका हयादिल, उकित यक्व यक्व भिन्तुना पहिला ला। अले छित आः गुलि, आः थौंकन्हय् ला न्ह्याथाय् नं मिस नेपाल, मिस समथिङ, मखुला, इन्डिया, अथे जुल कि ला फिल्मय् अफर वइ नि, मखुला, मेमेथाय् देशय्‌पाखे। छित गुलि फिल्मय् अफर वल, मखुला, छि ला talented plus beauty plus brain plus फुक्क दुम्ह जुल, एकदमै गर्व, नेपालीलाई छौ गर्व जुल, मखुला। उकिं छित फिल्मय् वने इन्ट्रेस्ट दु ला कि मरु, मखुला, छित गुलि अफर वइच्वंगु दु, छौ व जुल हला। आः छिं चाहिँ नि डान्स त स्यना धकाः धयादिल, मखुला। अले व छिगु एकेडेमी गुलि गुलि एजपिं मनूत नं व एज एक्सरसाइज थें यानाः थौंकन्हय् ला ओल्ड एजपिं नं, मखुला, स्यनाच्वंपिं दु, अयापिं नं वइच्वंगु दु ला मरु ला, मखुला। व छौ चाहिँ जिगु प्रश्न जुल। आः छित चाहिँ दक्व पहिला ला यक्व यक्व भिन्तुना का। सुभाय्, सुभाय्, न्ह्यसःया लागि नं सुभाय्। जि एक्चुअली एन्सर बी प्रश्न चाहिँ। सो व पेजेन्ट धुंकाः चाहिँ जितः चाहिँ अबलय् चाहिँ दुबईलय् निगू ति स्वंगू ति चाहिँ फिल्मया अफर वःगु खः। खास झी नेपालय् चाहिँ आःयाले व छुं अय् चाहिँ मवःनि। अले अबलय् दुबईलय् जूबलय् चाहिँ जितः चाहिँ आः अन हे च्वं, अले जितः चाहिँ आः म्युजिक भिडियो नं सय्‌काया, फिल्मया नं अफर चाहिँ वःगु खः। अले आः जि चाहिँ आः स्लोली अन कन्भर्सेसन यानाच्वनागु दु। अले वइ नाप चाहिँ आः झीगु एकेडेमी खँ ल्हायेगु खःसा चाहिँ आः झीगु एकेडेमीलय् चाहिँ डिफरेन्ट एज ग्रुपयापिं चाहिँ स्टुडेन्टपिं दु। झी आः 3-4 वर्षंनिसें कयाः चाहिँ आः झी ग्रान्डमा तक नं झी चाहिँ अन डान्स एकेडेमीलय् चाहिँ वय्कःपिं प्रेजेन्ट जुइगु दु। अले गुलिपिं चाहिँ झी अलरेडी म्यारिड वुमनपिं चाहिँ आः व पहिलांनिसें गयो डान्स यायेगु इच्छा जुइच्वं, व आः पुरा मजूपिं दु नि, व आन्टीपिं नं झायादी, इमिसं चाहिँ लाइक आन्टीपिं चाहिँ आः बलिउड निसें कयाः छगू हेल्थया लागि चाहिँ जुम्बा, एरोबिक्स नं यानादी। अले सो डिफरेन्ट एज ग्रुपया चाहिँ झीके लाइक झीथाय् चाहिँ आः वयादी। हजुर। धायेबलय् नेपालं चाहिँ अफर मवःनि फिल्मया लागि, पिने अफर वल। हजुर, हजुर। नेपालं अफर मवः कारण छु थें ताः ले छितः? नेपाली फिल्मय् अफर मवः। आः झी ला नेवाः फिल्मत नं यक्व हे दु, मखु ला? आः नेपाली फिल्मत नं दु। आः छि ला न्ह्यागुलिं न्ह्यागु फिल्मय् जक वंसां नं, जिगु बिचारय् एकदमै फिट एन्ड फाइन थें च्वं। उकिं थन मवः कारण, छिगु एप्रोच मदयाः मवः ला कि मनूतय्सं उलि दुने नेवाःनित जुयाः उलि अछि मयाः, गय् खः थें थुकी? छिगु बिचारय्। उकिया लागि चाहिँ जिं नं बांलाक मस्यू, आः ह्वाइ धयाः चाहिँ जिं नं मस्यू। मेबी जि थःम्हंके, जि चाहिँ आः जि पर्सनली नं जि चाहिँ उलि मेपिन्के चाहिँ जि अप्रोच नं मयाना नर्मली, मखु ला। अले उखे यानाः नं जुइ फु, जितः लाइक व मजुयाच्वं। व हे जू। का यक्व यक्व शुभकामना दु, छिगु फिल्डय् बांलायेमा, मखु ला। आः जि ग्रान्डमापिं नं वः धाःले, आः जिपिं नं एज ए एक्सरसाइज चाहिँ डान्स स्यनेमाल थें च्वं। ज्यू, ज्यू, स्योर। अले क्लास गबले गबले जुइ ले? मर्निङ, इभिनिङ ला कि गय् खः ले? सो डिफरेन्ट टाइमय् दु। मर्निङय् नं लाइक 6 निसें झीगु क्लासेस स्टार्ट जुइ, 1-1 आवरया क्लासेस के टिल 9। अले व धुंकाः झीगु आफ्टरनुनय् नं छगू ब्याच दु। अले व धुंकाः चाहिँ इभिनिङय् नं दु। ए, हस्। सो लाइक मर्निङ, आफ्टरनुन, इभिनिङ, होल टाइम। छितः यक्व सुभाय्, जिगु पति म्ये नं भिंता बियादिल, यक्व यक्व सुभाय्। Wish you all the best. बांलाः म्ये खः हिरालानी, जितः ला सिक्क यःगु पति, लाइक व सङ धुंकाः जक जितः लानीया चाहिँ वर्डया मिनिङ चाहिँ जिं स्यू छु खास, अले व सङ चाहिँ जितः यक्व यःगु पति सङ खः। हस्, thank you. हस्, यक्व यक्व सुभाय्। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् हजुर, लागि। अथे देव महर्जनजु नं लाःल्हानादीगु दु, वय्कःयात नं थःगु न्ह्यसः तयादीत इनाप याये। ज्वजलपा सर। ज्वजलपा, thank you Nitu, ज्वजलपा सृष्टि, कङ्ग्र्याचुलेसन, सुभाय् for your Miss something from Dubai. थ्व छिं स्यनादीगु पति थाय्‌या पति चाहिँ थन धयादी मिले जुइ, मस्तय्त सुंत छ्वयेत हाकनं। हजुर, हजुर, स्योर। झीगु चाहिँ थन काठमाडौँ ढल्को, नेपाल डान्स एकेडेमी, झी नेपाल डान्स एकेडेमी। इन्द्रायणी मन्दिर, झी इन्द्रायणी टेम्पलया नापं हे ला। सो थन ढल्को चोकय् वयाः इन्द्रायणी मन्दिरपाखे वल कि चाहिँ छिसं अन सी दइ का थ्व थाय् चाहिँ। Okay, thank you. Bye. Thank you. हजुर, यक्व यक्व सुभाय् सकलसित न्ह्यसःया लागि। नापं वय्कःया निंतिं मोटिभेसनल वर्ड्सया निंतिं यक्व यक्व सुभाय्। आः थुकिया लिसे झी थौंया थुगु ज्याझ्वःया अन्त्यय् थ्यनेधुंकूगु दु। अन्त्यय् आः छिगु पति थौंकन्हय् दिं गुकथं न्ह्यानाच्वंगु दु, नापं आः छिगु पति लिपांगु, थ्व धुंकाः आः छि थ्व छगू टाइटल होल्ड यानादी धुंकल, थ्व मिस स्टार युनिभर्सया टाइटल होल्ड यानादी धुंकल। अनं लिपा आः छिगु फर्दर प्लान्स गुकथं दु, उकिया बारे धयादीत इनाप। थ्व चाहिँ छगू फेज जुल जिगु करियरया लागि नं, जिगु लाइफया लागि धायेमाल। थ्व नाप हे छगू थ्व टाइटल होल्ड याना, अले व नाप मेमेगु एक्सपिरियन्सपिं नं जितः याये मास्ति वः। थल्को, थल्को कहाँ हो? थल्को थाहा छैन कहाँ हो? सो, वइ नाप हे मेगु अझै नं डान्स फिल्डय् जुइमा, थ्व झी यक्व खँपिं चाहिँ अझै नं लर्न याये बाकी दनि धायेमाल। अले सो व नाप हे यक्व खँपिं, लाइक डिफरेन्ट एक्सपिरियन्सपिं ग्र्याब याना, न्यू प्लेटफर्मपिं नं एक्सप्लोर याना चाहिँ अझै नं थःत चाहिँ छगू मोर एबल, पलिस याना चाहिँ मोर फ्युचरय् नं मेगु तःधंगु तःधंगु नं ज्या याये फु। सो व हे हिसाबं चाहिँ वनाच्वंगु दु। अच्छा, प्लान मज्जां वनाच्वंगु। प्लान अनुसार जुयाच्वंगु दु। अच्छा। ओके, अञ्जना मामा, हाकनं छकः ला ल्हानादी। अले छु एकाडेमिक क्वालिफिकेसन, अले छु डान्सय् पाखे खः ला कि मेगु? हजुर। जि आः चाहिँ जि थर्ड इयर थ्यनीगु, आः फोर्थ इयरय् वनाच्वनी, आः जि थर्ड इयर चाहिँ अलमोस्ट कम्प्लिट जुइ धुंकल। जि चाहिँ डान्स व म्युजिक हे कयाः जि एसईई धुंकाः चाहिँ प्लस 2 नं जि डान्स व म्युजिक चाहिँ लाइक कयाः मेजर सब्जेक्ट कयाः हे ब्वनाच्वनागु खः। अले आः नं जि व हे फिल्डय् वनाच्वनागु दु। अले आः चाहिँ जि नेपालय् चाहिँ मोर लाइक छगू चाहिँ इन्डियन क्लासिकल फर्म, व धुंकाः नेपाली क्लासिकल फर्म, अले झीगु नेपाली लोक नृत्यपिं चाहिँ झीसं लर्न याये पाइ जि। अले सो कलेजय् नं जि चाहिँ डान्स व म्युजिक त हे ज्वनाः चाहिँ जि ब्वनाच्वनागु खः। अले छिगु कलेज गन जुल या, क्याम्पस कि युनिभर्सिटी? हजुर, पद्मकन्या मल्टिपल क्याम्पस, नै बागबजार। ए हजुर, जिपिं नं अनयापिं हे खः, बुरिपिं का त जिपिं। का यक्व यक्व सुभाय्। छि मास्टर्स नं डान्स यानादी बिचाः दु ला कि लिपा थुकी? हजुर, सो छगू सर्टिफाइड डान्सर जुया वंकि चाहिँ मोर छगू ट्रस्ट नं दइ। अले झीसं चाहिँ आः मास्टर्स ब्वनीबलय् चाहिँ आः झीसं डिप रुटय् वनाः हे व फिल्ड त चाहिँ झीसं एक्सप्लोर याये पाइ जिं सा। सो व यानाः चाहिँ आः थ्व हे डान्स त हे चाहिँ कयाः चाहिँ जि मास्टर्स यायेगु नं प्लान दु। हजुर, हस् का। हस्, thank you. Wish you all the best, Srishti. Thank you. Thank you. Okay. आः झी थुकिया लिसें थौंया थुगु ज्याझ्वः अन्त्य थ्यंकेगु दु। अन्त्यय् थौंया थुगु ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं झी आपालं फ्यान्सपिं दी ला, वय्कःपिनि निंतिं नापं आः थ्व दैनिक छगू झी थेंज्याःपिं मेमेपिन्सं थ्व डान्सयात थःगु पति प्रोफेसन रूपय् यंके धकाः प्लान यानाच्वनादीपिं, प्लस आः थ्व दैनिक थ्व डान्सयात थःगु पति दैनिक फुल प्रोफेसन यंके धकाः छुं प्लान यानाच्वनादीपिं, अरू नकतिनि स्टार्टअप फेजय् च्वंपिं वय्कःपिनि निंतिं चाहिँ थःगु पाखें मेसेज बियादीत। Yes, sure. Firstly, सकसित चाहिँ ज्वजलपा। अले जितः थुलि माया बियादीगुलिं यक्व यक्व सुभाय् नं। अले फर्स्टली चाहिँ आः थ्व हे प्लेटफर्मय् वःगु हिसाबं चाहिँ जि भचा आउट अफ टपिक चाहिँ जि थ्व हे प्लेटफर्मया पाखें चाहिँ जि हानं छकः जिगु थ्व पेजेन्टया लागि धायेमाल सपोर्ट यानादीपिं गोपाल महर्जन बा व जि पुनकाजी अंकलत चाहिँ थन नं जि सुभाय् नं धाये मास्ति वःगुलिं आः हे धया। अले वय्कःपिन्सं चाहिँ जितः यक्व हे हेल्प यानादीगु खः चाहिँ थ्व पेजेन्टया लागि। अय्जुयाः थ्व चाहिँ छगू प्रपर झीगु नेवाः ख्यलय् प्लेटफर्म जुजुया चाहिँ थुकिं पाखें जिं यक्व यक्व सुभाय् धाये। अले उइ नापं हे आः थन झीत स्वयादीपिं, झीगु खँल्हाबल्हापिं न्यनादीपिं सकलपिन्त चाहिँ ज्वजलपा अले सुभाय् नं। अले आः मोर लाइक थ्व हे फिल्डय् छगू करियर दयेकेगु अथवा थ्व हे फिल्डय् आबद्ध जुइगु छगू इच्छा दुपिं सकसित चाहिँ आः मेहनत यायेत चाहिँ जिं प्रोत्साहन बी। सो मेहनत मयाक चाहिँ आः झी डान्स धइगु छगू प्र्याक्टिकल थिङ खः मखु ला। अले उकिया लागि चाहिँ झीसं सनाः भचा छगू फिजिकल्ली थःम्हेसित नं पलिस याना वनेमाः धाःगु चाहिँ जिगु सोच दु। सो व याना चाहिँ थःत चाहिँ मेहनत याना एभ्री टाइम लर्न याना छु। सो गुलिपिं चाहिँ छगू इगो सिस्टम दइ जिगु टिनेज टाइमय् धाइ चाहिँ मखु ला, जि याये फु, जि I am the best धाःगु छगू दइ नि। सो उखे याना चाहिँ गुलिपिनिगु चाहिँ करियर चाहिँ अन हे स्टप जुया वइ छु। सो व मरुसे चाहिँ न्ह्याबलें नं डाउन टु अर्थ जुया लर्न याउ टाइमय् धाइ चाहिँ झी न्ह्याबलें नं हंग्री जुइमाः। मखु ला, so whenever we get a chance, new things कि चाहिँ लर्न याउ टाइम जुल कि चाहिँ झीसं उइत चाहिँ एक्सेप्ट याना चाहिँ झीसं चाहिँ न्ह्याबलें न्यू थिङ्स चाहिँ एक्सप्लोर याना यंके फयेमा। अले सो थ्व फिल्डय् चाहिँ धाइ चाहिँ आः थःम्हेस्यां भित्र, लाइक इनर फिलिङ्स झीसं एक्सप्रेस याउ धाइ नि त डान्सया पाखें मखु ला, dance is like communicating with people through movement. So छगू चाहिँ थःयु मनयु इच्छापिं नं झीसं एक्सप्रेस याये दुपति फिल्ड खः आर्टयु फिल्ड धाइगु। अले सो थुके चाहिँ मनयु इच्छा नसें पार्टिसिपेट जुया चाहिँ झीसं एक्सप्लोर यायेमाः। सो छिकपिन्त चाहिँ थ्व फिल्डय् आबद्ध जुइमास्ति वःसा चाहिँ you can like just be you and like just continue to do what you love to do. So yeah. हे छु अमूल्य भनाइ लागि नापं थौं थुगु ज्याझ्वःस मू ई बियादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। नापं थौंयागु ज्याझ्वः झायादिल। हाकनं छकः यक्व यक्व सुभाय्। सकसित यक्व यक्व सुभाय्। उकिं नापं आः छि थ्व मिस स्टार युनिभर्स त्याकादीगुलिं हाकनं छकः यक्व यक्व भिन्तुना, नापं छिगु पति पलाः थथे यानाः न्ह्यानाच्वनेमा धकाः नं कामना याना। जि ला फ्यान हे जुइधुंकल, जि ला पहिला व भिडियोलय् खनाबलय् एकदम बांलाःम्ह पति धकाः धयाच्वनागु का तिनि। व टाइमय् जि नं अमेरिकाय् मखु ला। अबलय् बांलाः, अले व खँ एकदमै बांलाः ताःगु खः मखु ला। आः थ्व त्याकादीगुलिं ला झन् हे लय्ताल का द ला। Thank you so much. Okay. अच्छा, यक्व यक्व सुभाय्। ओके, आः झी थुकिया लिसें थौंया थुगु ज्याझ्वःया अन्त्यय् थ्यनेधुंकूगु दु। थौंया थुगु ज्याझ्वःस झीसं मिस स्टार युनिभर्स 2023 या त्याकामि मय्जु सृष्टि महर्जनजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल धासें थौंया थुगु ज्याझ्वःपाखें जि नितु डंगोल बायाच्वना। जय मांभाय्, सुभाय्।